ओहो। सावित्री। ले आ जा बाहण। आ गई बेबे। ओहो। आए, मन्नै बेरा घाल्या था। हैं? मखा तेरी ताई नै कह दी, सत्संग में चालेंगे, तू आई कोन्या। हाय, मेरे तो सत्संग घर आला ही कोनी निमटता बेबे। घर के धंधा में पड़ के ना मर जिए। आए, न्यू बुढ़ी होगी, पर तन्नै टेम नी लागता। बेबे, पहले तो न्यू सोच्या करती, बालक याणे सै, फेर मैं ब्याह पाछै मैं खुली आजाद हो जाएगी। अर इब मैं तो घणी और चिपगी घर। अर फेर आगे पोता पोती हो जाएंगे, फेर तेरे पर जमा ए नी लिकड़्या जांदा। घर आले भी तो फोन करी जा सै, बुआ तू आंदी कोनी, बुआ आंदी कोनी। भाई बुआ क्यूकर आवै? बोल्या, तू तो न्यू कहंदी बेटे ब्याह द्यूं, बिना डट के जांगी। भाई एक दिन भी कोन जाया जावै मेरे तो। टेम तो तन्नै बेरा सावित्री, किसे धोरै कोनी आज के टाइम में। सही कह सै। काम भी कोन्या अर टाइम भी कोन्या। हाँ। पर न्यू है, अक परमात्मा का नाम थोड़ी बार सुण्या हुआ, मैं तो न्यू कह, मैं दोनों चल जां कट्ठे। फेर तू आई नी, मैं तो बाट देख के ना फेर चली गई थी। फेर इब्बे थोड़ा है। आ ली मैं तो, परले पाना में करवा राख्या था उसने, ताऊ ने, ताऊ का नाम याद ना मेरा। ओ, मैं तो सोची थी कड़े मंदिर में चालणा। ना, मंदिर में कोनी था आज। अच्छा। आज उन्नै करवा राख्या था परले पाना में। बेबे, मेरा उसका प्रसाद कोनी लिख्या था। हाँ। न्यू ही सोच। फेर मन्नै उड़ै देखी, तू ना पाई। फेर मैं देखूं, मैं कदे ठीक भी है कि ना है। वैसे न्यू कह राण नाण प्यारा है। जिबे तो। हाँ, फेर आप ही तो जावां घणी सा ने। मन्नै तो कईयां तै बूझी। हाँ। मखा सावित्री नी आई, दिखी नी, बोला दिखी ए कोनी, आज तो बाहर भी ना दिखी, ना हम बुला ल्यावां। ए बेबे, बताऊं के, भैंस थी ब्याण त्यार। 3 दिन होगे प्लाट में इसा चौकीदारा कर राख्या मेरा तो, बोले माँ तू आड़े रहिए, आड़े खाट। ब्याह ली फेर? हाँ, ब्याह ली। के ल्याए? काटी ल्याई। चलो, परमात्मा की दया तै दूध हो गया बेबे। और सुथरी ढाल ब्यागी, मैं ते जेठ तो दोनों उड़ै थे। 2-3 दिन। के करै फेर, या तो जिम्मेवारी का काम सै, एकली नी छोड़ी जा भैंस तो। ये मैं बोली, भाई, खा के रोटी थोड़ी देर लेटूंगी मैं। सर पाटण लग गया, 2-3 दिन हो गए, रात में आंख्यां में नींद हो जा ना, तो न्यू हो जा सुन्नी सी। रात की नींद तो रात नै पूरी होवै है, फेर न्यू रह तबीयत सी ढीली। के करां? और बहू कित जा रही है? बहू लाग रही होंगी आपका काम धंधा, कोई वाए बात है। कर ले काम धंधा तो सुथरा ढाल। हाँ, काम धंधा कर ले, को लड़ाई दंगा कर दी ने दाऊ रहे सैं चंगी। चलो, अच्छी बात है बेबे। हाँ। अर ना मन्नै कहवै किमे न्यू तो। फेर वा जिम्मेवारी तो आपां नै खुद नै निभाणी पड़ै सै। सही बात सै। हाँ, तड़कै न्यू कहा करै, ब्याणे बालकां सारै छोड़ दियो अर भैंस नै, तो के बेरा कै बड़ बीतै बात। टेम तो मन्नै भी ना लागदा, क्यों। हाँ। एक बहू तो घरां जा रही है बड्डी तो। अच्छा। अर छोटी है आड़े, अर बड्डी के बालक भी आड़े सैं। अच्छा। तो सारा दिन उन्हें में उलझे रहां हम भी सासू बहू। पर मैं तो इब न्यू लाग्या, मखा कदे तू बीमार ए ना हो रही हो, कई दिन हो गए थे मिल्या, जाए तो आ गई थी मिलण। बेबे जरूरी दे, फेर दवाई चालै है मेरी तो, तन्नै बेरा है। दवाई भी खा कर आराम हो जाए सावित्री, वो भी बड़ी बात सै। या तो सही है बेबे, के करां। दवाई तो 12 मासिया होगी। डग्गा ला रहे हैं, देखी जागी, कै बड़ पार पड़ेगी, न्यू सोचूं थी। फेर न्यू करिए तो, म्हारी भैंस नाटण हो रही है, तो म्हारा दूध ला लिए इतना। आगे सी ब्यावैगी, फेर म्हारा तो थम ले लियो। फेर तू पहली बता दे, म्हारी पहलड़ी देण लाग रही 10 सेर तो। फेर म्हारी नाटी तो इब काल है। हाँ, फेर ठीक सै। मन्नै तो न्यू भी ना बेरा था थारी ब्याह ली है। या दूसरी ब्याही सै या, 3 महीना ही ब्याही, पहली हो रही। फेर जिब तो म्हारे ना होता सावित्री। हाँ, या बात तो ठीक है। हाँ, 2 किलो दूध दे दिए म्हारे तै, फेर म्हारी ब्याह जाएगी जिब हम थारे तै दे देंगे, इब न्यू बता और किते बाहर मोल बांधांगे। ना, ये किसे दूध आवै सै, कोई न्यू कह हर भाग सुहागी, कोई ठीक ढंग का दूध घालै सै, ना तो आधा पाणी, आधा दूध। फेर के जरूरी है हमनै, जिब न्यू बता, हम दुराणी जिठाणी रहे आपस में लेण देण ना, तो हमनै जरूरी है किसे के कोले झांकणे? ठीक सै, अर घी की आड़ लागे तो मन्नै तो घी भी कर राख्या है। घी तो मन्नै भी जोड़ लिया था, मन्नै बेरा था भैंस नाटैगी, भी दूध नै क्यूकर जोड़ूं। हाँ, वो क्यूकर जुड़ै, सच्ची कह सै। ना कोई आट कोनी न्यू सै ने, कमा पेशी रह जा ने, तो घी ले जी, कोई आट कोनी, क्यों। हाँ ना। जाड्यां बालक जमावणे जमूणे घलवावांगे। मैं ना भी सरै, तो कोई दिक्कत कोनी। वो बड्डी बहू जापै पै जा रही है, तो इब दूध चोखा ए बच जा था, करवा तो के बेचारी सारां नै पीवै थी। फेर उस दिन पाछै वा ए करया करदी, धरणा, जमाणा, काढणा, इब मेरे हाथ में आ रहा है। गोच संगोच कै ना मखा इनकै काम आ जाएगा, इब भैंस नाटैगी ज्यां तै। सही बात है। हाँ। ये चश्मे तन्नै कड़ै बनवाए थे? मेरे तो देखी कोडर बनवा लिया दिए। दो बरे है, मन्नै वा दी थी। मन्नै तेरे सुथरे लागै हैं, मेरे छोटे लागै हैं। तेरे देवर बनवा के ल्याया था मेरे तो। तेरा जेठ ल्याया था, न्यू ल्या आजकल ये पहर सै बोल्या। ले, फैंसी ले रहा है मेरा जेठ तो बनवा के जिब, हैं? मेरे बुढ़िया बरगे हैं, तेरे तो फैंसी सैं। और मैं होगी दो दांत इसमें पहर के दे। और तू तो जवान लागै, मेरे तो छोटी लागै, जिठाणी होकै ना भी। और तेरा तीन लागूं सूं, मन्नै तू लागै है, तन्नै मैं लागूं, न्यू टाइम पास हो जाएगा। जाएगा, और अपना तो। अपनी उम्र पर तो सावित्री बूढ़े भी होंगे, और होए रहे हैं, कसर के रह रही है, पोता पोतियां आले हो गए। सही बात है बेबे, टाइम की बात तो है। न्यू कहा करै, इब तो गोड्यां पै हाथ धर धर उठण लाग गई आपी। बस के है ना, न्यू कोन ब्याह था, थक्या कुकर करें, क्यूकर हार चढ़्या। अच्छा, मैं न्यू पूछूं थी, पोता पां चाल पड़्या। और बाकली बांधणी थी, मैं कितनी क रांधूं? हाय, बाकली तो बेबे, न्यू कहा करें हैं, चण्या की रांध लिए। हाँ, चण्या की तो रांधूंगी, हाँ, फिर अपना कितना क म्ह को बांटेगी, तेरे हाथ बंटवा दूंगी मैं तो। मेरे हाथ बंटवा दी तो 5.25 किलो ही तो बांटनी पड़ेगी बेबे। ठीक सै, या तो बात मेरा उठ के चालण लागी ना, जिब याद आई है। अर या बात की मारी मैं खाली बेरा भी ले आऊंगी और बूझ भी आऊंगी। कई तो बांटते हैं, क्यों आई बना के, अर वो गेरते हैं सो शक्कर, वो को खान है, और चाट में गेरनी पड़े। ना, फिर उसका फायदा के है? चण्या की बनावेगी, हाँ, घर घर मांडेगी तो खा तो लेंगे चंगा। सही बात है। वा बहू तो बोले, न्यू बोली, माँ 2-3 किलो रांध लिए। मैं वे तेरी ताई ने पूछ के आऊंगी, जितनी कहेगी इतनी बनाऊंगी मैं तो। अपना 1.25 किलो, 5.25 किलो बांडे। हाँ, दो जाग सैं, दो आग धोरै एक एक रिंगटा है। हाँ, के म्हारा घणी लाइन लाग रही है। न्यू कहा करे, पहले जो छोरा हो जाए तो दूसरा जाम दिए कोनी बड़ी। वो ही तो कर रही दिया दोनों ने जी। ठीक है, सब भी ठीक सही। गाम जाए कितने दिन हो गए? गाम जाए तो वे कई महीने हो गए। हाँ, ये देखण की घर लग गया अपने। और फोन आवा करते तो। और ना ब्याही थी जब सोचा करते, ना बाहर जा बस जी लग जाएगा। अरे बाड़े जी लग गया। हाँ, माँ और मामा चली जाती, जनु कहती, माँ आ जाइए, जी कोन लगेगा। बस बेबे, घर वासे, बोला बड़े तमाशे। सही बेबे, तमाशे। पहले तो वही बात सै, बोला याणी स्याणी ऊँ नहीं कोई ऊँ छोड़े, फिर वो बालक हो गए, बालकां का जी नहीं लागे, बालक स्कूल में जाएंगे, फिर भी बालक जवान हो गए, ब्याहने हैं, ब्याह दिए ते पोता पोतियां की टेंशन, या टेंशन सारी उम्र म्हारे सिर पे ते नहीं उतरे। कोनी उतरे, न्यू ही करते तो मरे जाएंगे। मरे जाएंगे, ठीक है से अब। काट दे आवाज है। कुत्ता केड़ा रुक रहा है? के सै? खड़े हो। मन्ने सोची मका बेरा नहीं हो, कुत्ता कड़ा फंस गया। आ बेटा, मेरी बात सुन, क्यों अपने बाप पर जा रहा है? एक आधे लक्षण दादी दादा के भी सीख ले। हैं? के हो गया? क्यों धमकाण लाग रही है? ए, उपलू रे की आवाज काढा था, मन्ने नू सोची, मैं कहा, मैं रोगी किते। ओहो, मैं भी नुए देखण आऊं थी तो बारणे। कित बोला, मैं कुतड़े बड़ गए दिखा भीतर। यो ही था के? यो ही लाग रहा था, क्वां क्वां करने। एक बार और करिए रे। देख। ये पागल हो रही है। तू चल भीतर चल। सच्ची में यो करे के? मजाक ना उड़ाया करे किसे बालक का। मजाक कोनी, मैं तन्ने देखूं थी कदे नुए धमकांदी हो तू, कदे सच्ची में पलूरा हो, लिकड़ गया हो कुआड़ा के नीचे के। इब तो लिकड़ गया होगा तेरा सारा बहम है। अर भी तू तो मेरे मुंह में मत लाग्या कर, ठीक सै? मैं तन्ने बढ़िया ढाला जाणू। हाँ ए, मैं तो तन्ने जीजी जीजी करूँ हूँ, और तू जमाए मेरे सिर पर चढ़ दिया है। तू रहन दिया कर यो मीठा पानी मारण ने, ठीक सै? तू माँ बाबू ने चला ले है ना, तेरे खातर वो ही बहुत बड़ी बात है, पर मैं तेरी बातां में कोनी आऊँ, समझ गई? काम कर ले तेरा। मैं तन्ने बातां में ल्यांदी भी कोनी, ठीक सै? मैं तो नुए आ गई थी देखण ने के रोला माच रहा है, धमकाण लाग रही थी उसने बालक ने। रहन दे, तन्ने घर के कामां में फुर्सत जब लाग्या करे, जब तेरा मेकअप पूरा हो जा। तो तू क्यों जड़े सै मेकअप पे, तू कर लिया करे। ए बेबे, तेरी गेला बहस करण का ना मेरे धोरै टाइम कोनी। आणा काम कर ले जाके ना, मत ना माथा मारे मेरी गेला। तेरे गेला माथा मार के कोई राजी भी कोनी, ठीक सै? अर सुन, मैं बिटोड़ा में जाऊं सूं। उड़े तो मैं ही बाई सूं, के कर खाओगी? और एक बात है, नी इतनी सिंगर मिंगर का ना तू बिटोड़ा में जाओगी। ये तो मन्ने कौन सा उड़े जाके गोबर पाथना है, गोसे तो उथल के आने हैं। ना तू क्या ना गोबर पाथे थी, गोसे भी मैं उथल आई, गोबर भी मैं पाथ आई, उड़े का सारा काम कर का रही हूँ, इब उड़े जाण की कोई जरूरत कोनी। क्यों, वा बिटोड़ा के बाहर के बाड़ लगा रखी थी, वा हट रही, वा संगवा आऊंगी फिर। ये तो मैं उड़े ते आई हूँ, उसने भी संगवाया ही, इब के जाकर उड़े धुक धकी देवेगी तू। उड़े कुत्ती ब्यारी है, हलवा धर के आऊंगी, मैं तो जाऊंगी। तू के किसे ते रुका है? अगर जो तन्ने कोई रोक ले। तू के मानने है? जान दे, काम में तो करके आऊंगी ओड़े, अक न्यू ओड़े बैठ के आऊंगी मैं। यो दरवाजा पड़ा बेबे, चली जा, मेरी गेला बहस मत लगावे। ठीक सै। के काटेगी उड़े जाके ना, मेरे तो नू समझ में ना आता, इतने सिंगर मिंगर का ना यार, रोज की रोज जब मैं सारा काम करे आऊं हूँ, तो तू उड़े जावे के करण है? मैंने कह दी ना, बाड़ ठीक करके आऊं हूँ बस, और किमे काम कोनी मन्ने। जा बेबे, बाड़ ठीक कर। माँ पूछे तो बता दिए। तेरी नौकरनी ना लाग रही, जाके बता जा। भूख लाग रही, चल रोटी दूंगी। पानी की ते टंकी तानी पड़ेगी, काई सी होगी वो। माँ। पानी हो गया। अरे बोल। माँ, वो पीसे दे दे 5000 रुपये। 5000? के लिया होगा? ल्याऊं तो के था, मैं जाऊं। अच्छा, ल्याऊं तो के था, मैं जाऊं सूं। 5000 रुपये दे दूं और बेटा भी घर तै काढ दूं। तू बहुत सुथरा बोल्या। आ जाऊंगा ना मैं शाम ने। तो मन्ने बता तू, क्यां में चाहिए सै, अर कड़े जाएगा तू? शहर में जाके आऊंगा। शहर में जाके बजारिया करके आएगा बेटा, किमे काम धंधा करया करे। करके आया था बात, हो जाएगा काम भी। कद हो जाएगा? ते सोनू देख, लगे रहे हम दिन रात, अर उसाळ पीस्यां में, अर तू कोरी जा सै। बेटा, तड़के बाळक भी होंगे, पोता पोती भी होंगे मेरे, कड़े ते खर्चे पाटेंगे, न्यू बता तू। तो माँ लाग जाएगी किमे न किमे तो जॉब लागेगी, प्राइवेट देख लूंगा कोई। देखणा कोनी बेटा, बात या है, गाम आळे भी न्यू कहण लागे, थाला मोनू हनो न्यू का न्यू हांडी जा निकड़ू सा, अर कोई काम ना कोई धंधा बोल्या, बाळकां में बैठा है। अर एक और शिकायत आई थी तेरी। के हो गया? दारू पी ले अंदर जाण लग गया के तू? ना। खाल ना उड़ा दूंगी, ना ना के करे तू? हाँ, आंख्यां चुरा के बात करा तेरी। कोई भी कहो, तो बैठा होगा धोरै, पीणिया धोरै, ना कौन कहता नहीं होता। वो तो मैं वहीं बैठ गया था एक बार, लिकड़ू था गली में को, वनु ले उरा जा एक बार। मेरी बात सुन, जुआ खेलणिया धोरै बैठेगा ने, वो जुआरी कुहावैगा। अर दारू पीणिया धोरै बैठेगा, तो वो शराबी कुहावैगा। किसे अच्छे माणसां धोरै बैठ्या कर बेटा, बूढ़े बुजुर्ग धोरै बैठे, सुथरी शिक्षा मिले, हैं? तने बता के, के समझाऊं तने, रोज की कहूं बेटा, पीसे तो मैं दे दूंगी तने, फिर उसका जवाब तन्ने देना पड़ा। तू क्यां बरत के आया, तेरे बाबू भी बूझैगा मन्ने, तै बिगाड़ेगी, सर पर बिठा लिया यो छोरा। तो कह दिए ना माँ, मन्ने दिए थे, कोई काम था उसने। हाँ, कह तो दूंगी मैं, बताण लाग रही, रोळे होंगे ने, जद वो हिसाब किताब तन्ने करना पड़ा बीच में। मैं कर लूंगा, बस तू कह दिए। अरे एक बात और सुन, ये सोनू वाली बहू सै, सौ चीज लिया ना होता वो, जी तो इस बहू का भी होगा बेटा, तै तो 5000 रुपये मांग लिए, और जे बहू ने जरूरत पड़ जाए तो वा के अंदर मांगा रहे। वा भी तेरे पे मांगेगी माँ। फर्क हो बेटा, एक तो तू कमावंदा हो, तो सौ चीज बाळक ने लिया के दे, याणी स्याणी है, मैं तो सारी चीजें को भी कहने वा, और घर ते भी कोनी मिले, तो क्यूकर जिएगी वा? तो माँ, तू सारी हाण नू ना करया कर एक तो। मैं ठीक करूँ बेटा, घर बसाणा है, और हम तो कै दिन के सां, न्यू कहा अगर आज मरे तड़के दो दिन। इब्बे कोन मरे? हाँ, न्यू को खून पीवांगे तेरा, अच्छा, अच्छा। इब्बे तो कोन मरे, सरना कुछ ना, पीसे मैं दे दूंगी। ठीक सै ना यार, अच्छे काम में लाइए बेटा, कदे जाके उड़ै वो फिल्म देख्या करें, वो करण लाग यार, वो चाउमीन, बर्गर, फलाण धकड़, उन में ना बड़ जाइए। कोनी बड़दा माँ मैं उनमें। फिर तू एक काम कर तो। हाँ। जद जाणू तने, पहले तो तू भैंस ने पाणी पिया के ल्या। और सानी गेर के, ना इब्बे का नहीं, रात ने 12 बजे उठिए, इब्बे। टेम तो इब हो रहा है। और सानी गेर के ना यार, उसने बांध देइए। फिर आप पास दे देगी ना। पीसे तेरी गोज में घाल दूंगी और बोल। ठीक सै, तो मैं जाऊँ। राजी? हाँ। हाँ। जाऊँ हूँ तो मामा। हाँ, जेंटलमैन तो इसा हो रहा तू, जाने कोई करना लाग रहा है। अठन्नी ताई कमाओ कोनी, माँ 5000 रुपये दे दे, माँ को और जेवड़े गलवा दे तो। फांस मन्ने होगी ना, तन्ने कौन कहेगा? के करां, कितना समझाऊं इस छोरे ने। कितनी देर होगी, इतनी ना आया। 15 मिनट हो गए मन्ने आड़े बैठी ने, कित रह गया बेरा ने। 15 मिनट तो उरे बैठी इंतजार करण लाग रही सूं, कितनी देर होगी? फिर क्या हो गया, 15 मिनट हुई है। तो फिर थोड़ी है के आड़े बिटोड़ा में बैठी 15 मिनट तक? मन्ने न्यू था, मैं तेरे खातर घंटा घंटा बाट देखण रहा अड्डा पे। तन्ने 15 मिनट बाट देख ली, थक गई तू? तू तो छोरा सै, तेरी तो धक जाएगी। तन्ने बेरा है किमे काम भी कोन था, फिर भी मैं उरे आ रही। मन्ने घर कहती जवाब देना मुश्किल हो जाए है। ओहो, हद हो गई यार तेरे गेली तो। कहो तो इस ढाल सै, न्यू म्हारे घर में माणस ना रहंदे हो, डांगर रहंदे हो सारे, मन्ने भी जवाब देना पड़े। देना पड़े सै जवाब। आके खड़े हो गया अटारी में। तो कड़े जाऊं? कित्ते कोन जाना, उरे आणा था, उरे बाट देखूं थी। मैं बस स्टैंड पे कोनी खड़ी थी, अर ना बाजार में जाई थी किते। मन्ने बेरा बस स्टैंड में कोनी खड़ी थी। मैं तन्ने न्यू सोचूं आज पार्क में ले चलूं, तू लाल ताती हो रही है। पार्क में? अर देख, तन्ने कही थी ना काली साड़ी बांध के आइए आज। ओ तेरे, या ध्यान ना करे। माँ तू क्यां ना ध्यान करे था? सही तो किसी लागे, काला अंगूर लागे। ये तो ऐसा लग रहा था ना, खा लूं, फिर के करूं, साबती मुंह में कोनी आता। बोल लेगी तेरी। के बोलूं? जमा ए बोलती बंद होगी तेरी तो। चल ठीक सै, पार्क में आज ही चलेगा। इतनी राजी ना हो, गाम सै यो, शहर कोन्या। डूब के मर जा, मैं इस गाम की बहू के ना डरदी और तू डरे है। इस गाम की के बात, और कोई भी बाट देखेगी तेरी? हैं? अरे तो ब्याही तो इसे गाम में आ रही सूं। ओ हेलो, तू मेरी है बस, और मेरी ही रहेगी। हाँ, कदे बताऊं तन्ने, मैं रूस जाऊंगा। तेरी ए सूं मैं, और किसे की मन्ने होणा भी कोनी, ठीक सै। अच्छा, मन्ने न्यू बता, 10,000 रुपये की जरूरत थी, कर दे जुगाड़। 10,000 रुपये, हजार नहीं। अच्छा, 10,000 रुपये। हाँ। तो फिर के बात होगी? कितने बजे चाहिए, न्यू बताओ। 5 बजे। 5 बजे? तो तू ना टेंशन ले, मैं करूंगी बात घरां जाके उसतै। अरे बस तो तेरा होण दे, मन्नै क्यां की टेंशन सै? के करोगे रे? अरे एक तेरे खातर सूट ल्याणा सै मन्नै। अच्छा। ठीक सै। अरे देख, पैंट बुशर्ट ले आऊंगा मेरी। अच्छा। नहीं। हाँ, ये घणे दिन तै पहरो हो, है नहीं? और के? अरे जूते भी टूट गए मेरे, जूते ले आऊंगा नए। चलो कोई ना। फिर एक सूट तेरा पक्का ले आऊंगा। ठीक सै स्याणा, सूट ल्या दिए मेरी खातर। न्यू बता। हाँ। मॉल में चल लेगी, फिल्म देखने चल यार। ना, मॉल माल में तो रहण दे। अरे दिन में चल लांगे, रात ने ना चल लां। तन्नै बेरा है मेरी जिठाणी जमा न्यू नजर गड़ाए राखै मेरे ऊपर, कित जा है कित नहीं। एक काम कर ना, तेरी जिठाणी ल्या के आड़ै पर यो देख चौड़ सै ना, इसमें धक्का दे जा। तन्नै किमे करण की जरूरत ना है, जो भी करूंगी मैं अपने आप कर दूंगी, ठीक सै? किमे भी कर दे। और के? फिर एक काम कर दे, तेरी जिठाणी पटवा दे मेरे। तेरे हूड नै तोड़ दूंगी, जै इसी इसी बात करी है तो मेरे तै। क्यों, तो रूसी? ना, रूसी कोनी मैं, पूजा पाठ करण खातर करया निन्नै मुंह। लाडो, मेरी बात। अरे मन्नै ना बोले। हे भगवान, मेरी सुण तो ले पहला। मैंने कुछ चल जाओ तो बोले ना। पहले मेरी बात तो सुण लिया कर। मैं तो मजाक करूं था। जी तै प्यारी तू ए लागे मन्नै। इसी इसी मजाक कोनी करया करै तू, ठीक सै? ओहो, मजाक करण के मैं गाम के सरपंच के ले जाऊंगा, हैं? ये तू तो सै मजाक करण नै, तेरे गेल मजाक ना करूं, हैं? तो फिर तन्नै वा मेरी जिठाणी ए पाई के? तन्नै बेरा मन्नै वा फूटी आंख कोनी सुहांदी। अरे सुहांदी तो मन्नै भी आंदी जांदी नै टोकी जावै। जदे तो मन्नै कोनी सुहांदी, तन्नै टोकै वा। हाँ, या तो है। न्यू तो सांझ नै 5 बजे पक्के नै। हाँ, हाँ, टेंशन ना लिया कर तू, रपिया रपिया का तो ना वो करया कर, तू बस अपणा ध्यान रख्या कर अर मेरा भी। अरे, मन्नै इतनी टेंशन कोन्या, फिर मन्नै तेरा ध्यान घणा रै। वो जेठानी सै ना, कुआं को मत दो दिया हुआ था ना, घोल के प्या दिए। ना, ना, पागल। और के? ना, इसी बात थोड़ी। हो जाया करै, कोई बात कोनी। फिर मैं उसनै ईंट का जवाब पत्थर तै दूँ हूँ, इतनी भी कोनी आगे बोलण दूँ उसनै। उसनै एक बात कह दे, देखो मैं किते आऊँ जाऊँ ना, मन्नै टोक्या ना कर, ठीक सै? तू भांजी ना मारया कर। अच्छा, चल, न्यू तो बता। हाँ। फिर ब्याह भी कद करेगा इब? फिर रुक जा यार, किमे जुगाड़ पाणी कर, मन्नै नौकरी लाग लेण दे, ब्याह भी कर लेंगे, या के बात कही तन्नै? तन्नै उसका कलिया भूंड के ना रहण दूं। मैं जदे तो उस तै मैं तंग आ रही हूँ, ना तो किमे काम धंधा करता हो, अर ना इसा शकल का ना सूरत का। मेरी मजबूरी सै यार, मैं किते काम कोनी लाग रहा। तन्नै सांझ पहले ले जाऊं मैं। तो फिर फार्म फुर्म भरो हो के, अक न्यूए हांडो? अरे फार्म भरण तो लाग रहा, और कितने फार्म भरूं? मैं तो छक लिया फार्म भर भर के। अरे मन्नै न्यू बता, के बात सै? तन्नै दिखे कोनी, गाम गली के देखे हो रे। फिर देखे जांगे, न्यू सोचे भाभी देवर मजाक करे सै। हाँ, के जाऊं मैं, जाऊं। के हो गया? अच्छा, वो ताऊ आ गया होगा, उसनै देख के चल गया होगा, बताई भी कोनी। चल छोड़, चल जाऊं घरां, ना तो जांदे फिर टोकेगी, इतनी देर कित लगा आई, कोई काम भी कोनी था। के भूंडा लागे सै, तड़के छुट्टी आऊंगी जदे साबण लागी तो नहीं पड़ेगी खाट तो। ओ तेरी के, तै भी इस खाट नै तोड़ी ए जा। तो बैठी बैठी। खाट तोड़ूं और के तोड़ूं ही बे? किमे थोड़ा बहुत काम कर लिया करे। दिन तोड़ूं सूं। दिन तो सारे तोड़े हैं। पहले तो मन्नै न्यू बता। हाँ। मैं किमे ठाली बैठी रहूं उसकी? आवेगा जिद्दे, और किमे बात कोनी। भाई तेरी देही ठीक सै, कोई बालकां की, कोई घर बीत की, कोई बतलाव। हाँ, बता। थोड़ा बहुत काम कर लिया करे, काम पड़ोसी करके जाना है। ठीक सै तै? ना, कोनी ठीक। के गड़बड़ी होगी? गुस्सा आ रहा है। गुस्सा आ रहा है, झाड़ ले, डंडा ले आऊं? और डंडा तो झाड़िया तो। पहले कदे कोनी गुस्सा लिया, ये बुढ़ापा में गुस्सा लिया। तो तै कैसे है ये बात है, उल्टा जवाब दूं मैं तो। हाँ, बस के हो रहा तेरे? मेरे तो किम्मे को हो रहा है, मैं तो नहीं, खाट पर तेल खिंडा दिया था ना उस दिन। अरे दे, तू के भूंडी हो रही है? खिंड गया, खिंड गया। हाँ, खिंड तो गया। सूर तो कौन है, पूरा सूर के उरे लाग रही थी चोट, मसलूं था, खिंड गया हाथ में। अरे उरे खिंडा दिया है, धोणा पड़ेगा ये भी। फिर धो दे दियो। माखी लागण तो रही। ना, माखी तो ले मेरे लाग जाए बुढ़ापे में भी कोई आंट ने। आज गई कोनी तू उठे? कड़े है? सत्संग में जाया करदी। सत्संग में तो जाया ही मैं, सत्संग की बात और सुन, खुशखबरी मेरी। हाँ, नाट ना जाइए। सोनू का आया है फोन। हाँ। न्यू कहता, माँ, रोटियां की दिक्कत रहे है, अर बहू ले जाण की कह हो। तो सेती मैं चल जा, मैं भी हांड आऊं इसके बहाने। हाड़ तम सामने न्यू घुरे के काढ्या करे सै। चल, मैं भी चल पड़ूं। क्यों? हैं? घर नै कौण करै बता? तो मैं काम तो करती कोनी, तू लुगाई थोड़ा बहुत काम कर लिया करे। बावली हो, तो खाट पे बैठी सुथरी लागै है। इब जन सुथरी लागी, शीशा में लड़वा दे। दो दो बहू है री, आपे करवा ले काम। तो बहू जागी। फिर वो किस तरह काम चलेगा? तेरा दिमाग खराब है इसके। बहू बेटा गैल होया करे सै, इसनै आड़ै बिठाई रखांगे यार, वो छोरा काली कोसी पड़ी रहेगा, तो क्या सासे हो रहे उसके? चलो, हैं। बहू बेटे गेली होया करे। हाँ। अर लुगाई किस गेली होया, धणी गेली। तो वो न्यारी न्यारी उसकी। न्यारी तो मन्नै पाड़न लाग री आपस में, तो जाण लाग री, मैं एकला नै छोड़ जाएगी। तो मैं काला पाणी जाई के बालकां सेती रहेंगी, तेरा अपना रह रहण दे बालक नै, कोई नहीं, वो बहू पाणी मांग्या जाणै है, किमे चा मांगी जा, रोटी मांगी ये बात लावै सै तू, तन्नै मेरे खातर तो तै कह दी, अर तो बालकां कान देख्या सै, तन्नै बुड्ढे बारे कोन सरे, बुड्ढी बिना बुड्ढी घरां बैठी दिखी जा तो भी सुथरी लागै, ब्याही छोड़, घणा ना बोलै। अर वो छोरा रे, क्या तर कमावै वो? उसकी तो मजबूरी है, नौकरी लाग रहा है। अच्छा, उसकी तो मजबूरी है। जम्मा कोनी मजबूरी, बालक सै नै खानदानी सै, खानदान गैल जा रहे हैं। तू टल रहा है कुणबा में न्यारा, नकचढ़ा। क्यों, मन्नै के कर दिया ऐसा? गोलियां दिया पड़न कुर्से बड़ को। तो बालक सेती चली जा, तेरा दिक्कत सै के? तो अभी जाता है, क्यों तैयार हो रही उसका गेली? मैं तो कहा था, बोले, माँ, तू आ जाइए भाई, इसका भी जी लाग जाएगा, फिर बाण सी पड़ जाएगी, फिर मैं 5-10 दिन रह के उल्टी आ जाएंगी। बैठा दे ट्रेन में टिकट कटवा के। के बेरा कित जाओगी? जब्बन तो डरूंगी मैं तो। ट्रेन में बिठा बात नहीं बेरा रास्ते का। ना, मन्नै के रास्ता बेरा, ओड़ जोड़ हुई होगी। मेरी बात सुन, मजाक की बात कोनी। हाँ। मन्नै रोटियां टोटे हो जाएंगे। अच्छा, जे मैं तड़कै मर गई, फिर कौन देगा रोटी तन्नै? तेरे ना, ये बात पाई ना, ना भूंडली सोच। भूंडली। पाछै कौन देगा रोटी? ये देंगे टाबर है। फिर और इतना एज भी ना करया कर मेरा। फिर पाछै देखी जागी, पाछै तो मजबूरी हो जाएगी, पाछै सबनै नू बेरा पड़ जाए, भाई रोटड़ी तो इन्ने तो खाणी है। का सुत्ता मन्नै ही बेरा पड़ जाए, भाई इन्ने तो खाणी है। एक बात तेरा जिंदा जी बता किस तरह के। तो जिंदा जी काम सारे करने पड़या करे सै, और उम्र के हिसाब ते ढलना पड़या करे सै। तै तो उसा ए खड़्या सै न्यू का न्यू, जाणे 16 साल का है तू। हाँ। तन्नै न्यू ही करता कोनी आवे, के कहा करे, के ना कहा करे। टाबर सुणे ही वे तो के सोचे, फिर? बाबू की तो सरोड़ी लकड़ी, मेरी माँ है चोखी। फिर मैं क्या आडी बताऊं किमी? हाँ, आडी किमी भूंडा बोलूं? आडी बताओगा तो वो वहीं सर लोग सुन लिए, आडा बोल के देख ले तू। या मन में क्यों रखा है? ना, मैं कदे बोल्या हूँ आज ताई। आडा? हाँ। ना, तू तो आडा कोन बोले, या भी सही कह सै। सही है। इब कितने आज तक के बात सै, आज किमी जी में और सही घोलन की जी में। अरे घोलन के कड़ा, मैं तो जो कुछ बेटा सेती जाऊंगी उड़ै, बहू नै लेके मैं। तो बेटा तो उठा जा रहा है, फोन कर दिया उसने, कदे मेरी बात करवा दिया कर। मैं बताऊंगी, सै तो तू 2-4 साल छोटा मेरे ते उम्र में। वो तो दिखा है था, वो कि मेरे लिए मौसा ही आया था। हाँ, तेरे मौसा ही क्यों होगी, तेरा बस गया, कालिया रीठ, तेरा कौन ब्याह होता? रहन दे। मेरी सुणे, तेरा दिमाग मेरे तो पहले ही ठसक गया दिखे। ठसका दिया था हमने। क्यों ठसकाण ने के अंगूर ला तोड़ लिए? न्यारी बात पाऊंगी तेरी। ओ, न्यारी पाऊंगी बात। खीर में कर ले। किमी रोटड़ी पो रखी है? ना, किमी मांग के ले आऊंगी। लिया, मन्ने नहीं बेरा, मांग के ले सी। घर तो कोई किदे, मन्ने भूख लाग रही। तो सुथरी ढाल आदमी नहीं घाल दिया, स्याणी रोटी घाल। अरे दे सोहनी ढाल, पां भी चुचकारूं और तेरे रोटी घाल के। हाँ, आज तो चुचका रहे हैं, पां मां कोनी भगवान बनता ने। जी करे कि तेरा पां चुचकार मैं कोन चुकू, किमी कोनी को चुचवाऊं ना कोई किमी। ठीक सु मैं तो। ल्याऊं के? खा के रोटी? इबे पोई सा किमी। ना, सांझ आली धरी। सांझ आली कोनी खाई जाती मेरे। हे भगवान, तन्ने न्यू बेरा है, टुक्का टेम तू आवे था सांझ छोड़ के, रोटी तन्ने तैयार मिले सै। तेरे तो तासा ही लाग रही है, एक दो घड़ी बैठ जाऊं, उठ जाए कि नहीं। क्यों सुथरी ढाल, ठीक है, अगर घर बैठक में बैठा करो, खबर के दो चार ते दोहरावे, लखण तो तन्ने कोनी। अरे सब दिन किस तरह बैठा रहूं रे? सब दिन वो आप आ जाते इधर, किम कसो तो। पूरा कोनी बैठा रहा जान सब। सही हूं दे लुआ। क्या करूं, कभी कोनी। मेरे फोड़ दिए करम मेरे माँ बापा ने। हाँ, बसा दिया तेरा। गुण गावे मेरे आगे। आ गावे सन्ने ले, केटो है यो काला काग, बोले छोरी नाश कर दिया। देख मेरी। शर्म माड़ी आ करती, तेरे सेती चाल्या करती, ओला गाड़ी चाल्या करती। रहन दे। रहन दे। देखी इतनी देर में मारनी। मैं खामखा ने जिद्दी बांध ली के बात की, बुढ़ापा में कौन ठीक दिन है। तू भी चल गेली। हाँ, आड़ा कर दे ना, या मरगा बगड़। न्यू बता, फिर या तेरी भाभी एकली रह जाएगी। तो फिर मेरा तो बालके घालण जी ना करता गेल्या। माँ, घालण जी तो ना करता, देखे मेरी मजबूरी है, है। भाई, के मजबूरी है? या मजबूरी तो मेरे ना सेधेगी। तन्ने क्या तो सेधेगी? और मेरा तो कति जी नहीं करता, क्यूकर तो पोता बिना जी लागेगा, क्यूकर बहू बिना लागेगा, और क्यूकर वहाँ खिटाओगे शहर में, इतने दिन गांव में रह लिए। तो मानो कर लिए, एक महीना तू रह जाएगी, एक और चल। देख राहुल, तन्नै बेरा बेटा, मेरा शहर में कती जी कोन्या लागै। गाम के आदमी का कड़ै लागेगा, तेरी तो मजबूरी है, ले तू तो ओड़ जोड़ होया, पढ़े लिखे हो, शहर में लाग जाए थारा जी, म्हारा कुकर लागै, म्हारा तो जन्म ए गाम का है। तो फिर माँ, इब के करा जा? तू न्यू बता, देख, मन्नै तो 6-7 महीने हो गए, कितना मतलब कष्ट ठाण लाग रहा हूँ मैं। भाई, कष्ट तो ठाण लाग रहा हो, तो मन्नै भी दिखण लाग रहा है। अक बीरबानी बिना तो एकला परेशान हो जाए। पहला एक अलग बात थी, या भी कुण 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 करी जा है, कि मैं भी गैली चलूंगी, मेरा फिर आड़ै दो दो ढाई ढाई महीना में आ जा है। इब महीने में तो आज आप पता आई है घर तै, इब तू इन्नै नून ले जागा, हैं? एक एक दिन गिण के काट्या था मैं तो, माँ कद सी आवै, कद सी आवै, तन्नै मेरा जी नी लागदा भाई पूरे कुणबे बिना। फिर तू भी घणे घणे दिन म्हारे बाळकां नै ले गया, तो फिर तू कती घणे घणे दिन में आवैगा। तो फिर माँ एक काम कर, दीसू नै छोड़ जाऊंगा अड़ै। फिर वो रह जाएगा अपनी माँ बिना। वो दे, तेरा ज्यादा लागड़ सै वो। यो भी, मेरा तो लागड़ सै, मैं तो राख ल्यूंगी, राख कर राजी हूँ, जब उसकी माँ का जी लागदा हो तो। फिर यो भी नै गैली ले जा, उसकी माँ के होगी, मैं कह द्यूंगा कि माँ का तो जी कोनी करता। मेरा तो कोई सा नै घालण नै जी नहीं करता। इब बेटा थारी राजी में राजी है, देख ले कुण सा नै छोड़ेगा अर कुण सा नै लेके जागा। मैं तो दोनुआं नै छोड़ जा बेशक, स्कूल में जाण लाग रहे हैं। अच्छा, मेरा भी जी लाग्या रहेगा, फिर वो बहू न्यू कहेगी। यूबी का तो भाई नाम लिखवावांगे, पर दीसू का तो सैड है। फिर वो बड्डा कहेगा, अक मैं भी गेल्या लेके जाऊं। इब नू तो तन्नै गेली घाल दी, तो फिर उसनै भी नहीं नाट सकूंगी मैं। वो न्यू कहेगा, फिर तन्नै राहुल की बहू क्यों ना राखी आड़ै, उसके बाळक क्यों ना राखे, मेरे पर धक्का करा है। तू सीधी सीधी कह दे ना, मैं भेजूं कोनी, भाई का भी नाम बीच में क्यों लेण लाग रही है? भाई ठीक ल्यूं मैं, पूरे गाम में इब सब न्यू कह हैं, अक सुमित्रा जुकर बहुआं नै राख रही है, जुकर बहू रह रही है ना, अर एक बहू नहीं रह सकती न्यू, अर ना राख सकती, हैं? अर ये न्यारी न्यारी रहेगी ना, इन्हें न्यारी रहण की आदत पड़ जाएगी बेटा, फिर ये एक कती नहीं होगा। या बात तो सै माँ, पर मैं तो न्यू सोचूं था, इब ज्यादा दिक्कत तो या मेरे लिए है। सवेरे पहला, इब इतनी दूर क्वार्टर हो गए, रोटी बनाण भी कोई ना आंदा। दिक्कत तो है तन्नै, मन्नै लागै है बेरा इस चीज का तो, पर तू मेरी दिक्कत नै तो देख, न्यू कहा करै बंधी का नाम बुहारी हो है, अर खुलदे तो सींक सींक हो जे हैं। जै एक बार ये न्यारी होगी ना, तो ये मिलाणी मुश्किल हो जाएंगी। फिर न्यू बता, मैं तो आड़ै एकली पीड़ा ही बैठी रह जाएंगी दोनों, वो अपनी ले जाएगा, तू अपनी ले जा, फिर मेरा के रह गया ना भाई? फिर तो इस घर का ताला ला के मैं तेरे मामा के लिकड़ जाऊं, जै न्यू राजी हो तो। सारी इसी उल्टी उल्टी बात करी जागी। बता, मन्नै तो या बात कहनी ना थी तेरे तै, अक मैं लेके जाऊंगा। फिर तन्नै भी तो खुद दिखदी होगी। दिखगी माँ, अर ना दिखती तन्नै दिखाई दी, कती आँख खोल दी मेरी तो, ये बात करके ना। इब बड्डा ना कहवै, तो ना तू ना कहवै, तो वो भी ना कहे, इब उन्नै न्यू दिखेगी ना कि राहुल ले गया, वो मान जाएगा? न्यू बता। वो न्यू कहेगा, वो तो राहुल मना लिया। तू ये आंगली लगा लगा के ना, तू सारी बात खराब करण लाग रही है। मन्नै बेरा ना बेटा, मन्नै अगली कहाणी का बेरा है। ठीक सै, तन्नै बेरा है तो तू म्हारी माँ सै, बेरा तन्नै आपे। तू 15 दिन में आंदा, हफ्ते में आ जाया कर, अपने लत्ते कपड़े आड़ै लिया। हाँ माँ, उरे न्यू है, मतलब एक दिन की छुट्टी मिला है, उसे में फिर मैं अपना भाज जाऊँ। और के करया जा भाई, देख मेरा तो कती जी नहीं करता बेटा का। ये जाडे हो गए भी। इब जाडे हैं भाई, फिर गर्मी आओगी, वो बात सै, तो लागे हुए हैं दिन। ठीक सै माँ, कोई बात ना, तू राजी रह, कोई इब तो 5-4 दिन रहंदा होगा तू। 5-4 दिन तो कोनी रहूंदा मैं, 2-3 दिन शनिवार एतवार रह के ना सोमवार नै जाऊंगा फिर। फिर न्यू करया कर, एक आधी बार अपना उड़ै रह जा कर, अर फिर मैं बीच को आ जा कर। बेटा, तू मेरी बात नै समझ, जो मैं कहना चाह रही हूँ। समझ गया माँ, मैं तो किमे कहंदा कोनी, कहण तो लग रहा, फिर हो जा राजी, कोनी लेके जांदा बस। हाँ, तो राजी। सीधी सी बात कह दे ना कि दीसू यूबी बिना मन ना लागे। कोन्या लागे मेरा, मैं कहण लाग रही हूँ, जब आपको बता रही थी जी, मन्नै इतनी दिक्कत हो रही थी, जब मैं रोज सपन्या में आ के ना दादी दादी करया करदे, खड़े होकर सिराणा। हाँ। एक एक दिन गिण के काट्या है मन्नै। कोई बात नहीं माँ, कोनी लेके जांदा बस। ठीक सै, फिर न्यू करिए, घी तार दूं माड़ा, घी ले जी 1-2 किलो। ना, घी नै तो रहण दे, मैं न्यू कहूँ मेरी मामी का ज्योति का फोन भी आया था, तन्नै बुलावै थी। भाई जा के आऊंगी मामी धोरै भी, घणे दिन हो गए जाया। देख ले, वा भी रोज फोन कर ले भाई, राहुल तेरी माँ नै भेज दे, तेरी माँ नै भेज दे। फिर वा मैं न्यू ना जाण पाई, आगे जा पे बाजार थी तेरा आली बहू। ना तो मैं जाया नहीं दी, फिर या एकली रहवै तेरी भाभी, एकली की मारी कोन्या गई मैं, मैं कहा दोनों कट्ठी हो लेंगी जिब जाऊंगी। फिर कुछ जाडा हो रहा, लाडू लूडू रला दूं तेरे खातिर, क्या के बता, क्या के खांदा हो। बता, मेरी मामी ज्योति तेरे में इतना हेच क्यां का राखै है? भाई, अगल्यां का सही तन्नै बेरा, मेरे में तो मोह ममता सही है उनकी। ना मौसी तो उनका और भी, बाहण तो और भी बतेरी। चल ठीक सै, मैं एक बार बाजार कन जाऊंगा। जा आया। ठीक। कुछ गेल आंदा हो तो खाण का ले आइए, रला दूंगी तेरा जाड्डे में गूंद गांद। थोड़े बादाम ले आऊं, आधा किलो। इसी बहू आ रही है, ये लीकड़े तोड़ के ले आई थी, मैं न्यू कोन चूल्हा धर दे, धरते इनने। माँ। हाँ निशा। क्या हो गया? देखिए, टोपी टापी देख के, चल खाना के डाल के। अर उरे यो के सर्फ सै के यो? तू क्यां में लाग रही सै? छोड़ दे इसने, उरे ना। गुंडा लागे कोई आवे तो देखे तो, के धर राख्या जी यो? अरे मीट कुण सी खा सै? वा छोटनी। शकल तो मन्ने तेरी लागे मीट खांदी। ए माँ, मैं कोनी खांदी। ते और क्यां तै ल्याई सो, ना खांदी तो? मन्ने ना बेरा, मन्ने तो ये लाकड़ी भी उड़ै गेरी थी, ये ठा के नै ये उसे के काम सै। तू ये एक तो आड़े टेढ़े ना करया कर, ठीक सै ने? बड़ी सै तू, अर उसतै समझदार सै। मान्या कर कहना, तन्ने कड़ गेरी थी लाकड़ी, मैं ल्याई थी आड़े। तै बता कोई गेर गी? हैं? तन्ने आड़े ल्या के धरी सै। हाँ। ठीक सै, मन्ने चूल्हे धोरे धरी थी। हाँ। अर चूल्हे धोरे तै ठा के नै वा कूण में लगावै थी, तो तन्ने धर दी होंगी माँ, मैं नू ना कहती अक तन्ने ना धरी। ठीक सै, के बोल, मैं न्यू बूझूं हूँ, वा ओढ़ पहर के संगर संगर के कड़ गई? बटोड़ा में जा रही सै और कड़ै उसने ठिकाणा। तो बटोड़ा में के बता रामलीला देखण जा सै, सांझ नै भी, सवेरी भी, छेती कोन जा सके तू? मैं सारा काम कर आऊं हूँ। हैं? जब जा है वा, इब बता। तो उसका नाक तळै कोनी आवै फिर तेरला काम करोड़ा, बात या सै। मैं पूछूंगी उसने। माँ, किसी बात करे तू, भोली नू क्यूकर बनी बैठी सै? अच्छा, ये मैं भोली से ढूंढ भी बस गया है। तम तो काल आई सो। भगवान, मैं तेरे तै नू कहूँ हूँ। हाँ। देख, तन्ने मैं काल आई सूं, वा भी काल आई सै। हाँ। तू पहला की सै। हाँ। पर उसते तो पहला मैं आई होंगी। हाँ। तो तेरा मेरा काम पसंद कोनी आता? हाँ, सै। तो फिर वा कौन सी माखी छीकेगी, अक जो उसने मेरा काम पसंद कोनी आवे? तो तू कैसे कह ना उसने, कैसे ती ले जा कर उनको, चल बेबे। मैं गेल्या ले जाण की कह दी हूँ उसने, फिर वा नू कहवे है, तू जाके अपना काम करे, मन्ने तो जब जाणा होगा ना, जब मैं आप चली जांगी। भले वा सै मीट, वा ले जांदी पावेगी, बटोड़ा में बैठ के खा के आवै सै। ये बेरा पाट गया मन्ने थारी चाल का। मन्ने ना बेरा वा बटोड़ा में बैठ के मीट खावै सै के गुल खिलावै है। तो न्यू बेरा है ने, के गुल किसे होए हैं? और नई नई बात बताओगी तम तो मन्ने। नई नई बात के सै माँ? तो उड़ै बटोड़ा में के खिलण लग गए? फूल तो बागां में खिले सै, के उरे पार्क पुर्कां में खिले? माँ, ये तेरे फूल, वे बगीचे आले कोनी रह रहे इब। तो? ना, मैं तेरे तै नू कहूँ हूँ, इसने काबू में कर ले, ठीक सै ना? किसे दिन नाक तले तै इसी ना जागी जुकर। ए बेटी, ये बात कहे ना तू, तो भी शर्म आवै मन्ने तो। खानदानी घर सै और खानदान की बहू ल्या रखी दोनों, ठीक सै ने? Our new नी बोल्या करे, सारी चीज सै भगवान की दियोड़ी, और बहू तू भी सै। अर इब काल मेरी बेटी ने सेती घाल लूंगी। सेती घाल। ठीक सै ने? कोई बात कोनी। हाँ। तन्ने मेरी बातां पे विश्वास कोनी होता, पर हो जाएगा को दिन में। इब तन्ने नू लागती होगी अक मेरी बहू के बारे में उल्टी सीधी बात करे है, पर जब बात तेरे आगे आवेगी ना, और चार आदमी बाहर तै तन्ने कहेंगे अक के चल रहा थारे घर में। या चुगली करके आया सै, अक किसे ते घुल के आया सै, बता दे मन्ने, रोक दूंगी मैं। इतनी तो चाल है मेरी घर में। माँ, मन्ने इसके लक्षण अच्छे कोन लागते, सीधी सी कहूँ हूँ मैं तो। ब्याही थ्याई सै बावली, छोरी छारियां ने कहा करेंगे बात। कड़े तै बात ले उठी तो बता, ये इसके लक्षण के करेंगे इब? ए माँ, मन्ने शक लाग गया जब कहूँ मैं, ना मैं अपने धोरे तै क्यों बात उड़ाऊंगी अपने घर की? लागली, ढाल की बात नहीं करया करे, सासू लागू मैं तेरी। अच्छा, अपना घर बीत की बतला बेटा। Our new करिए, ये सारी ठा के लीकड़े लाकड़े और चूल्हे धोरे धरिए, रोटी मैं पो दिया करूंगी एक टाइम की। तू रहण दे, हम आप कर लेंगे, हमारी दो दो जणा का तू करेगी के, बैठाओगी के, अक शीशे में पैक कराओगी? ये तो हाड़ प्राण चल रहे सैं मन्ने खाट में। बतेरे और हांड्या कर तू, भजन कीर्तन कर लिया कर, जाया कर मंदिर में। और हांड्या कर, क्यों त्योहार भी कोनी लो, क्यों त्योहार ही मांग लिया हम तो। घर आमदनी हो जी। माँ, तू तो सारी हाण ना मजाक में रहवे। तो मजाक में तो बोल रही हूँ, बोले और हांड्या करके। बता, हांड के के करूंगी मैं? सीरियस तो हूँ। हैं? कति बहुत आराम तै। इसने एक दिन समझा ले बैठ के ना, ठीक सै? तू ही समझा, समझौते ना। मेरे समझाणा तन्ने बेरा है, मैं तो एक दो बार बोल तो मन्ने कोनी बोलण मैं मारूं गाल के ऊपर है, अर पाछाड़ बखेड़ा खड़ा हो जाएगा। तो तू मार देगी ना, हाँ। तो वो चाल जाएगा, और जब मन्ने किमे कह दी ना, तो वो चाले कोनी। मैं तो थारे तै डरूं सूं। दो दो आ रही है तामी। मन्ने तो कण स्याणे माणस ने कही थी, बहुआं के आगे, अर बहू बढ़ के रहेगी, तो बहू रह जाएंगी। ए माँ। ना थाना दिखा देंगी। थाना तो जब दिखेगा ना, हाँ। जब घर में तू ध्यान देवेगी, तू तेरा ध्यान कोनी घर में। ए भगवान, मन्ने तो जमा फद्दू समझ लिए है। तो मैं जो बात कहण लाग रही तो घर में मेरा ध्यान कोनी तो बता कड़े है ध्यान? तो बटोड़ा में बहू का सै, मेरा ध्यान बता कड़े सै? हाँ, तो मैं वो ए कहूँ हूँ, वो कटोरा में धान लाग रहा, वो काटवा दे उड़े तै। टाल कर दे, मैं चली जाई बेटा, ना जाया कर। हाँ, तू कह के देख लिए, टोक लिए एक बार। फेर के हो जाएगा? नाटे कोनी। और? तन्ने टाल कर देगी। मन्ने किमी बाजरा भी हल्दी कोनी दिखे। कोई ना, मैं बता दूंगी मैं भी। अर छोटी छोटी सो तमी काल की लिंगरी, हर ओडर बात करण लागी सो तमी। बावली बातां नहीं लाग्या करे, अर किम बात होगी तो मैं आप सुलट ल्यूंगी। तू अपना आराम तै रह, तू ना कह दिए उसने किम उल्टी सुल्टी। मैं तो किमे ना कहती, फिर यो घर मेरा भी तो होगा माँ। मेरा कोनी कहते, माल मात दे दे। मैं क्यों माल के छत्ते मार दूंगी? तू न्यू बता, मन्ने भी तो इस घर की इज्जत प्यारी लागती होगी। जब मैं टोकूंगी, मन्ने कुछ गलत दिखा तो बेटा, इसी के गलत होगी तो तू कहना के चाहो सो बता दे ना, मन्ने एक जोटा हो गया, मेरी आपका अपनी खराब हो रही से। या चाल रही है गलत। बात क्या करो आर पार की, गलत का के मतलब है? अगर तमारे के क्या हो से कि भी यार गैर चल रहा है, किते किते खड़ी होगी, छोरा से बतलाओ से यार, बता मन्ने के कहानी है यार। वही लाई रही लपड़ लपड़, 2 घंटे हो गए। बता दे। मन्ने तो या देखी थी, गितवाड़े में बतलाती देखी थी। किसे थी? वो अमित कोनी के परले पास है? अमित? हाँ। फिर अमित देवर लागे, सो बतलाओ, मैं बतलाना ही देवरा से थी। खा के देवर बने, पतासा हो मुंह में घाल जाएगा। ए बावली बात करदा रही। चल काम कर ले। बताता है और नया मुकदमा तैयार करेगी। हण के और सिर फुड़वा दे भाई, भाई। अच्छा, ठीक से, तू चल। चल री, बड़े इब ना हो तेरा यो उरा उल्टा धर दिया, क्यों? ए तो माँ मैं ठा ल्याऊंगी री। चल, वो चाय बनाने लाग रही है, चाय पी ली। इतनी ऊंची ना बोले यार मेरा के। जा, जा, चल पी लिया, चल, मैं भी आऊं। ये बात लाओ से। समझा तो दी, और क्यूकर समझाऊं? जब नू कहन लाग रही, आ कोनी ढंग तै चाल रही या, कोनी इसके लक्षण ही से। और मन्ने बेरा है, बाद में मन्ने कहेगी, अक तन्ने रोकी कोनी। पैंडा तो यो मेरे सिर फूटना से। हेलो। हाँ वजीर। और ठीक से है? हाँ, ठीक ठाक। कई दिन की छुट्टी है क्या? अरे, 20 एक दिन की है। अच्छा, तै फिर क्यों लग गया रे काम के, आ बात से? एक बात बताऊं? हाँ। आदमी ने ठाली नहीं बैठना चाहिए। ना, या बात तो ठीक है। और फिर फौजिया तो न्यारी है ड्यूटी हो या घर की भी। अरे, फौजिया की बात कोनी, चाहे कोई भी हो, ठाली बैठे ने पैर जुड़े ना। या तो सही। इब करदा रहे ना, तो पैर चली जा। ये चौवा आ गया क्यों रे? अरे, चौवा तो सारे यार है। नू तो आए रहा, फिर के करा, तो जमा ऊपर आ गया। और जिब्बे तो ये मंगाए हैं, चार मंगा लिए, एक और लागेगा, नू ले आओ। ना, ठीक से भाई। हाँ। नू ये तौले भर जाएंगे ये भी। और ठीक से ना परिवार में सारे? हाँ, परिवार ठीक से। वजीर। हाँ। वो तो ठीक करया तू आ गया, नहीं तो मैं सोच रहा था तेरे कानी आने की। आ जांदा हो, तेरा घर हो दूसरा। अरे घर तो मेरा है, जिब्बे तो मैं तने कहूँ हूँ। हाँ भाई। एक बात बताऊँ, कहूँ था मैं तने। के? देख, इसा है, वो तो तू म्हारे तै बड़ा है। हैं? कहंदे तो अच्छे कोन लागा। के बात होगी सी यार, कहंदा अच्छा कोन लागा? अपना वो बहू कोन था? बहू? हाँ। बहू तो दो है, कौन सी? भाई, नू तो मन्ने कोन बेरा कौन सी है। वो उरे कोन रहंदा के? बड़े बड़े बाल रखे छोरा, के नाम उसका? हाँ, नाम का तो कोन बेरा मन्ने, वो है। फिर के बात होगी? भाई, वा बहू का चाल चलन जो से ठीक कोनी। ठीक कोनी, बावला है रे, ठीक कोनी। के बोलण लाग रे, तने बेरा भी किमी? वजीर, एक बात बताऊं तने, तैं तो गाम गाम में रहा है, और मैं इंडिया का कोई कोना ऐसा कोन छोड़ रखा, सारा घूम लिया। वा बात तेरी ठीक से, सारा घूम लिया, हम गाम में रहा, फिर हमने नू बेरा भाई, म्हारी बहू किसी से। एक बात बताऊं वजीर, तने नू ही तो कोनी बेरा। ना, इस ताली बात मेरे कोन जचा भाई। एक बात बताऊं, अपने बालक ने छाती के लगाई रखा है ना, तो आदमी अंधा हो जाए, लेकिन छाती तै थोड़ा परे हटा के भी देखना चाहिए। अक बालक कड़े चाल रहा है, के करे है। के देखा, सुथरी ढाल चाल रहे हैं, अपना काम करें, धंधा करें, अपना खाओ पीओ, ऐश करें हैं। बताओ और के है इसमें? नू बता वजीर, तू मेरे ते न्यारा है के? न्यारा, मैं नू कहीं न्यारा हूँ तेरे ते। तो फिर नू बता, मैं अपने बालक की क्यों कहूंगा? ना भाई, हैं? या बात नहीं हो सकती, गलत चाल है। हैं, नू ना उड़ावा यार तैं, नू के। वजीर, मैं पागल सूं के? तो तेरे मुंह ते सुनी मन्ने। जिब्बे मन्ने तेरे ती बताई से, मन्ने गाम का आगे कोनी कही, किसे का आगे, मन्ने तेरा आगे कही से। या बात तो मेरे कोन जचे। उड़ान वाली जीभ हो जी, मैं किसे गाम में जिक्रा करूं, किसे का आगे कहूं, मन्ने बड़ा करके ने तेरे ती बताई से। फिर तन्ने के देख लिया भाई उसका ऐसा? अक आपके घर ने संभाल। घर तो संभाले रखे हमने, दूसरे भरोसे कोई नहीं। वजीर, थोड़ी कहोड़ी घणी हो है, ये बताऊं तने। तो तन्ने ऐसा के देख लिया, तन्ने एकदम बगाई दिया बात। एकदम कोनी बगाई, किमे सोच समझ के कही मन्ने भी। सारी बात नहीं खुलवा कर, आदमी नै इशारा ए बहुत हो है। इशारा देख लिया मन्ने तेरा इशारा, तन्ने म्हारे घर की उड़ाणी उड़ा दी। उड़ावत जिब गाजी मैं किसे बाहर के आगे कहना हूँ यार, मैं तो तेरा मेरा आगे कह दी तन्ने। हाँ, तेरा तड़के बाहर भी बताओगा ते। हैं? मैं पागल सूं के? मन्ने वो दूसरा घर लग है। समझा उसने बालकां ने। समझा दे, के समझाऊं मैं उसने कि हमने देखा किमे आखी, जिब तो समझा भाई तो गलत चल रही है। इब तेरा मैं किस तरह, चलो मैं विश्वास कर लूं तेरा, हाँ। मैं कह दूंगा। और सिर पर आओगी, सिर पर तेरा आओगी, फिर के इलाज? सिर पर कोनी आवे, मन्ने बोली, मैं बता दूंगा फिर, यही बताऊं। समझ गया? किमे आख्यां तै अर कानां सुनी है? किमे देख्या सै अर किमे सुन्या, जिब्बे तेरे आगे कही होगी मन्ने। ना आज तक कदे कही के? कही तो कोनी भाई। तो फिर? ये तो चाला हो गया भाई। तड़के तेरी इज्जत उड़े है ना, वो म्हारी इज्जत उड़े सै। समझ गया? ठीक सै भाई, एक घर सै अपना तो के न्यारे न्यारे। फिर? हैं? भाई। पड़ोसी भाई ते भी बढ़ के हो है। तो मान रख्या रे, हाँ। जिब्बे तेरे धोरै गया, बेरा पड़ गया रे। तो फिर? भाई, एक काम करिए, देख, नू तो घणा स्याणा है, तो फिर भी कहूँ किते जिक्रा ना करिए। मैं पागल सूं के वजीरे? और समझावांगे, पूछांगे उन्हें। हाँ, प्यार ते, आराम ते, डांट ना मारिए, छो में ना आइए, घर बिगड़ जाया करे। घर तो भाई इस ताली बात हो जाए, बिगड़े जाए। ना, कोनी बिगड़े, प्यार ते समझाइए अपने बालकां ने बिठा के ना। मैं उसने तो के समझाऊं? छोरे ने कहिए। छोरा ताई कह दूं, तेरी भाभी ताई कहूंगा। हाँ। वो उसने कहो। वा उसने कही, मेरी भाभी ने कहिए। ये तो चाला हो गया भाई। हैं? समझ गया? हम लोगां की पंचायत में जावां और तड़कन बेरा पड़ेगा तो के इज्जत रहेगी? तो जिब्बे तो मैं कहूँ तने, और मैं तने क्या कहूँ था? ठीक सै भाई, मैं तेरे नुए गर्म हो गया। ठीक सै ना? आजा चा। ना, चा कोनी पींदा मैं। हाँ, तो दो घड़ी बतलाना ही कोनी, बस दिमाग खराब हो गया भाई। दिमाग खराब ना करे, शांति ते सोचिए, ठीक सै? सोच ली। हाँ। ठीक सै भाई। कोई बात नहीं। सुना है के? की है? के करे है? कपड़े जचाऊं हूँ, आँख फूट रही, दिखता कोनी? छो में क्या तो हो रही सै? काम करदे ना टोक्या कर मने। अरे साड़ी कद के लाई? कदे ल्याई हो चाहिए, तने के करना है? अरे घणी सुथरी लागे जी, पूछूं सूं। सुथरी लागे सै। काम बता, के काम था? चाह पानी किमी, रोटी राटी किमी तो होनी चाहिए। तो चाह बाहर रसोई कोन थी? बना भी सके है। रसोई में। तो के बात होगी? चाय तो बनानी है, दो कप बना ले रे, एक मन्ने भी दे दे रे। ना, तैं बना ले। तैं बना ले, मन्ने तो दिखे है फिर। ना तो किमे बाहर का काम धंधा करना, अर ना एक आधा काम घर का करवावे। हांडे जा है बाहर गलियां में गट्टा तो गट्टा भिड़ांदा। मैं चाहे कित्ते हांडूं, तन्ने घर ना खाने ने मिले है ना, तन्ने तो किसी चीज की कोई कमी कोनी आने देंदे ना। हाँ, मेरे तो आड़े भंडार भर राखे हैं, मांगदे तो नू हांडे जाऊं, माँ यो ल्याणा, वो ल्याणा है, हैं? एक तो तू काम करदा हो ढंग सर का, तेरे पै चीज मंगाऊं, एक माँ पे मांगू। बड्डा भाई करण लाग रहा। हाँ, बड्डा भाई पे आस धरिए, तड़के वो न्यारा भी होगा, ठीक सै? फिर न्यारा वो ही तो होगा, हो जाएगा तो इतना मारे ही अपने धोरे। तू माँ कमा कमा के ल्याओगी के घर में इबे? मारे ही गया। मैं गया था आज नौकरी की बात करण खातर कंपनी में। कित गया था? फिर के बोले? एक दो दिन में लगा लेंगे वो मन्ने। एक दो दिन में लगा। आज जे बजार ओड़े, कह दे भाई कोन जांदा मैं तो, काम दियो आज जे। इब धक्का तो किसके पापा कड़। हाँ, तो यह तो बात सै, काम तो करना ही कोन तने। करांगे काम। इब 2 दिन का नाम ले दिया, हफ्ता पहले नु कहा था, 10 दिन में ज्वाइनिंग होगी मेरी। तो फिर तू इतनी ताती तावली क्यां तो हो रही है? ताती तावली क्यां तो हो रही है? 2000 रुपये चाहिए थे मने। तो मिल जाएंगे तन्ने 2000 रुपये भी, इतना गुस्सा ना करया कर। दे दे फिर। तो माँ पे ले ले। फिर माँ पे ले ले। क्यों ब्याह के ले आया था मने इस घर में? सारा किमे माँ पे करवाना था तो। तो तेरे ते पीसे की तो कही होगी, माँ पे ले लिए। ठीक सै, जा तू तेरा काम कर ले। जा तू तेरा काम कर ले। अरे वा चाह बना दे। बना दूंगी मैं आप। तौली बना लेना। वो भी शकल का आ जाए, हट दिमाग खराब करण ने मेरा। कहूँ तो ये तो झुंझला होगी यार, बता। हारा कानी अड़ रहा है, न्यू कोनी राख काट के ने। हर दांग सुथरी डाल रखा है। सुना है के? हाँ। के करे तू उरे? ये ने के मिंडी गूंदू हूँ मैं, मेरा काम करूँ हूँ। आजा, मिंडी गूंदी, आजा, आजा। के बात है, के लिया आया आज? के लिया आया? और नुको सा आजा। ले आ तो घणा, के बेरा के लिया हूँ, के नहीं, मेरे भी समझ में कोनी आंदी। मेरी बात सुन ले। हाँ। गांव में छोटनी बहू के चर्चे होने लग गई। चर्चे तो होंगे, सुथरी आ री है। अरे सुथरी कोनी, उल्टाले। सुथरी बात मन्ने दिखे है। के कहना भी सुथरी है, बहू भी सुथरी है। तो तेरे सारी न्यू गब्बर पड़ी जा सके। गाम में गया था उठन, तेरी बहू है ना, छोटनी गलत चाल रहा है। हे भगवान, इस माणस ने लुगाइयां ते भी सुथरा बतलाणा आवे सै। तेरे ये, मेरी बात तेरे कोनी आंदी समझ में जो मैं कहूंगा। मेरे बात तेरी समझ में आई, सारी उम्र और आगे जीऊंगी ने, इतना तेरी बात समझ में आऊंगी। फिर बात तो सुथरी करया करे, तै बताओ ने, न्यू तो लुगाई भी कोनी को, हे बहू ने उल्टी चलण लगी। शर्म आई तने, किसने कह सै? तो सुणी है ना मन्ने, वाए कही सै मन्ने। तो मेरे धोरै तो कोनी कहंदा। तो सुण के आ गया रे अपणी बहू की? माणस सै तू लुगाई। तो उसका के लठ मारूं सिर में, हैं? तो अगले किम देख्या हुआ जिब्बे का है मेरे धोरै। के देख्या सै, के कही सै? और के सुण के आया सै तू? ये सुणिया, सिल्लू कोनी फौजी राव, उसका धोरै गया था, उसने बताई है। बोले, भाई, थोड़ा घर का नी ध्यान दे ले। मैं घर ना ध्यान देना के हो रहा है? सिल्लू फौजी ने? हाँ, वो तो अपना खास है, वो झूठ बोल सका, वो बड़ा आदमी। के कही, मन्ने बता दूं। इस सारी बात का मन्ने बेरा कोनी, उसने इशारा है बताया है, बोले, छोटनी बहू का थोड़ा ध्यान ले लो, वो गलत चल रही है। ना बिल में दे दिया, पुंजड़ी थी आगी। अब बोला, न्यू मन्ने बेरा कोनी, साफ सा गबेरा। पूरी बात बुझ जा रे, किसे कान नी लागे तो, और ना कि भी जरूरी कोनी, इस ढाल के प्रचार सुणन की। तो अगला ने कह भी सके था, के देखे भाई म्हारी बहू का? तन्ने बेरा मन कही है कोई नी, सारी बात कही है। अगला नू बोल्या किमे कह न, तो मन्ने बुला लिए। मन्ने तो इसा ढंग दिखा, तू लासी बरगा मुंह करके घरां बैठ्या। हाँ, तन्ने लग गया। बोल ले, और फिर ये बात मन्ने कह तू आके। और किसने कहूँ, बहू ने कहूँ? बहू ने तो कोनी कहे, फिर तू न्यू तो बता, तने न्यू नहीं बेरा, वो के कहता, बोले, उल्टी चालण लागी। के मतलब है? तेरे तो वही लुगाया, ये लागी। तो मेरी बात तेरा आई कि दिमाग में? मेरे कड़ा थी। मेरी बात सुन। पहले तो मन दिमाग दे पाई, आज से तेरा घणा उफणा है ना। तो मेरी सुन। ये बात उसने कही, मैं नाट गया था, भाई, म्हारे इसी बहू कोई नहीं, तुम्हारी उड़ावा ना। मैं तेरी सारी बात तो सुन ले। सुना दे। बोले, मैं थारे ते बाहर कोई नहीं, जो उड़ाऊं उस घर की। अच्छा। वो घर और मेरा घर एक सै। हाँ। भाई नहीं काम। हाँ। और समझा ले बहू ने। इब तब बता उसने मैं के कहूँ इब? उठा जूत बजा लूँ गाल में। ये मेरी सुन, कोई फोन कर दी देखियो, किते छोरे धोरै बतलाऊं दी देखियो, मुंह उघाड़ी देखियो, तो किमी तो बतावे वो। या बात भी मैंने कही थी, मामा जिक्रा करो, बुआ का जिक्रा करो, सिर पे आओ माँ, फिर के हाल है? किसने के देख्या? बोला, मन्ने बुला लिए। तो तन्ने बुला के नाड़े धोक लाग गई। धोखा अगला साबुत करवाओगा। फौजी सै तो फौजी आपके घरां सै, पर बालकां लोक लगाण दे सै वो। तै कोनी समझे ने। ना, मैं कोनी समझू, तू बहुत समझ के आया फौजी। तो उठा उसका भाठा मार उठा के सिर में। तो वो अपने गोली मारा है के? बात पूरी पूछा उसने न्यू। पूरी के पूछ, के पूछ? मन्ने नहीं, आप ही बहू ने कह के रांड बचा लिया करा। हाँ, फिर वो फौजी आओगा गोली लेके, कढ़वा होगा गोली। तेरे में खान नाडी बात है। मैं कहूँ, तो तू भाज करा था। भाजदा कोनी, दिमाग खराब हो रहा मेरा। दिमाग सै जनरेटर है, उसका पटा उतर लिया। पटा तार दिया तन्ने मेरा। हे भगवान, मैं क्या का पटा तार दिया छाड़ा? सुथरी ढाल तो बोलूं तने, आ बैठ करूं, चाह पानी प्याऊं, रोटी टुक्का तने सुथरी ढाल खुआऊं। और देखिए, वो वहां दर्द होती दुआ के तेरे में लील गिरवाऊं। और मैं तो न्यू भी कहूं, सर का तेल ला लिया कर, दिमाग कसक लिया। नील तो पड़ लिया मेरे में। उसने बात बताई सै जिब्बे पड़ लिया। अच्छा। आई नहीं काम। घणा रंग चढ़ गया। नील गेरण जोगा छोड़्या कोनी मैं। हैं? पंचायत में जाऊं तो के सुनेंगे, जब सुनी ली किसी तन्ने पंचायत में बुलावा है, तो वो पंचायती भी कोडी के कोनी। तेरी तो ये सुन दे है, क्यों खामखा शर्म भाई जी तेरी ओड बड़ी की। ओ, पंचायत क्यों, पंचायत आदमी कोनी मैं, के उल्टा कर रख्या मन्ने? तो तू ये बात बता, तन्ने कुण बैठने देगा उड़े? तो उठे पे जाएगी, प्रचार करूंगा मैं इसके। तो तेरा आगे बताऊं, तेरे मेरे ब्याह ही आ रही है ना। हाँ। फिर तेरा आगे बताऊं कि नहीं बताऊं? तो तोड़ में सै, जितना लड़ाई माच जा और आपस में डलम डला हो रे, तो जुग जुग देखणिया में सै। हाँ। पंचायत तो जानदा होगा जरूर। किम्मी कह लेते हैं, तेरी जबान पकड़ी कोन जा। ना पकड़ी जा तो मैंने न्यू बताई, इस बात का के समाधान लिकड़े? तैं बड़ी सियाणी है। हाँ। तैं बता दे, मैं तो पागल सूं, मैं तो बावला बना रख्या मैं तो। हाँ। तैं बता दे, के काढना इसका? सियाणा कुणसी साल था तू? कोई नहीं, मैं तो। तो फिर क्यों जीखा? तो जो बात थी वा बताई, तै बता दे के करना है। बात ते तो कोन थी, बात वार तो किमें दर्द हो रहा वा। बात बेरा पट जा ना, गाम में सारा चर्चा हो जा, गाम वाले कहन लागे, जिब सुन ली, हाँ जी, मान लिया, हाँ भाई, बात होई सै। फिर ले ले लठ सै ने, सब कमान बिक जाइए। ते टाबरां आली बात ना करे। टाबरां आली बात। मन्ने दाऊ ठंडा दिमाग तो बता, गुस्सा लटा कर सारी आनी तो। मेरी बात सुन, हाँ, बता दी। बता दी। के आई तेरे तै न्यू कह सै, सिल्लू न्यू कह था, थारी बहू ऐड़ी चैड़ी चाल रही सै। हाँ, तो के तो मैं तने न्यू पूछूं, हाँ। तू स्याणा न्यू बूझ जा भी ऐड़ी चैड़ी के देख्या? सारी तो उसने भी बूझ जा बहू ने ठंडा दिमाग तै। हाँ, तो बहू ने पूछ ले। हैं? न्यू कह दे, मैं के सुनूं? और फिर वो हमने उल्टी कही तो के कहूं? उल्टी कहेगी तो वो काम मेरा है। सिल्लू तैयार है, हाँ, गया कोनी सो। हाँ, तो न्यू बतलाओ। हाँ, तो न्यू ये तो बतलाऊं, तो खामखां लाल पीली हो रही है। लाल पीली तो साची है, तै आप सड़ हिराण घाल दे, सुधा जूतियां सिर पर आ बैठे। और उस टिंगर ने ओ कड़े हांडी जा साबत दिन, के धंधा लगाई दी। टिंगर की ताई कोई शिकायत कोनी आई सै। शिकायत मैं करण लाग रह्या। ठाली बैठा खा सै, ओड बड़ा लड़दो रे, ब्याह राख्या है। न्यू बता, ओड जवान बालक ना भी कांस करण लाग जा, तड़के और सोच गया तो के कर सकूं हम? सोचा मरणिया तो मरेगा, काम नहीं तो करेगा। जम्मे क्या करते, मन्ने ना ब्याह, सिर पर मरे पड़े थे। सिर पर बिठा ले, मुंडासा मार के ना, कोनी कमाओगा किम्मे भी। किम करे तै ना करण दिए। माँ बाप का फर्ज हो सै काम लगाणा बालक के। तो बाप तू सै अक मैं सूं? माँ का हाथ घणा हो सै। और बेटा बिगड़ गया तो बोला तने बिगाड़ दिया, बहू ऐड़ी चाली चाले तने बिगाड़ दी। तो बिगाड़न ला किम कहण भी कोन देंदी तो उसने। कदे कहूं जिबे सिर पा हो। मैं तेरे कहण तै कोन रोकूं, तू तो डंडा ठा है सीधा है। हाँ, तेरे गट्टा तोड़ करूंगा, तेरे टांग तोड़ करूंगा, घरां टिक जाया करे। अरे तू टिका है, तासा बैठा रह, क्यों बालकां ने समझा के काम धंधा लाया कर, ना खेत वाली जाया कर। मेरी तो उम्र हो रही है, हैं? हे भगवान, को काज करन तेरा ना मर्जी ये ना करियो, मैं कोनी कहंदा मेरे काज करियो। चूड़ियां रुखाली बैठा सै कोई दिन। हाँ। हाँ। ओ देख सै चूड़ियां का नहीं। हाँ बेटा, के रामलीला कर राखी? के हो गया? तेरी माँ भी यार माथा खाण ने तैयार है। माथा कोन खाऊं, ये मैं तेरी बात मानू ही जाना। तन्ने मैं बहुत बढ़िया समझूं। तू कहती वो गीत ली रहा पकड़ के। कौन सा? यो जिखड़ लाग रे, कर्मा ने बंद करवायो। मैंने थारी सारी बात सुन ली। मैं उस दिन भी यही बात कहूँ थी जो बाबू आज कहण लाग रहा है, पर तू तो किसी की बात का विश्वास कोनी कर रही। ते या विश्वास कोनी करे, अच्छी राम उतर के आ जाओ। बाबू, मान जाएगी, जिस दिन बेरा लागेगा, अपनी आंख्यां देख लेगी, उस दिन तो मानेगी। हाय, ये उसने कोल्हू पीड़ू के बहू ने। तम तो एक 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 करके ने सैंस कुत्ते का गैल लाग गए बहू के। ए माँ, तो तन्ने भी बेरा है, बात घर तै बाहर लिकड़्या करे ना, वा ओही ओड़ लिकड़्या करे। नू तो सै कोनी अक अफवाह बन जाएगी, कोई किम्मे भी जोड़ देगा। तो बेटी, मैं बताऊं, तेरा ससुरा घणा समझदार सै, तू समझदार सै। मन्ने ये कहानी ना तो कदे सुनी, ना कदे बाप घर देखी, ना उरे देखी मैं तो। ठीक सै। मैं इन बातां ने क्यूकर मानूं? बेटी, वो तो ठीक सै, सिल्लू अपने घर बरगा आदमी है, उसने मेरे ताई ये बताई दी, और उसा होंदा तो गाम गा और पहली। सही बात सै। अर मैं तो या कहूंगी माँ, मेरी तो माने कोनी। मैं फेर तने कहूँ हूँ, एक बार तू ए धोरै बैठ के उसने समझा ले, अर नहीं तो छोटे धोरै फोन कर दे, वो आ जाएगा एक दिन, वो समझा देगा। मेरी सुन तू, मन्ने शर्म ही डाल की बात कर दी बहू बेटा आगे, अर तेरा लागे है देवर, अर उसने समझा मनु ने। ठीक सै ने? नु कह ये न्यू न्यू कहानी होली सै, अर इसने डांट नु कह क्यूकर ने क्यूकर। अर माँ बाप हाथ ठावेंगे ने तो तड़के धूनी बेइज्जती है बेटा। बेटी, मोनू ने समझा दिए, और तेरे बराबर की उसने भी समझा दी। छोरे के भी तड़के मन में न्यू होगी, माँ बापां ने सुहाओ कोनी भाई, मैं काम कोन करूँ, या बात उल्टी भी पड़ जाया करे। सोच समझ के ने, और उस छोरे ने समझाइए तो। ठीक सै माँ, मोनू ने तो मैं समझा दूंगी, पर बहू मेरे बस की ना है, वा तो बोलते की साथ है ना घुरखी घालै मेरे कानी। पर माँ, मंजू मेरे बस की ना है समझानी, बोलते की साथ वा तो घुरखी घालै मेरे कानी। हाय बेटी, मंजू की तो मैं भी कहूँ सूं तने, उसने ना कहिए, उसका ब्याह ही यारी सै, और तू कहेगी ना मोनू ने तो मोनू आपन रट लेगा, बावड़ी यारी। ठीक सै, मैं कह दूंगी उसने। कह दी कोनी, तो प्यार तै समझाइए। बारणे धोरै बैठे हो, गाल में आते जाते आदमी के सुनेंगे? के सुने, हमारी तो रोज की न्यू ही सै कहानी। थोड़ी देर घुले, थोड़ी देर लड़े, तो पाछे खाट पे बैठिए। सही बात सै। और फिर ये बात चलेगी ना, फिर नु कह दिए, थम तो हो ना नुए, बोलते हांडे जाओ हो। ये तो म्हारली लड़ाई का ना, तम एलर्जी मान्या करो, म्हारा तो रोज का काम सै रोटी राबड़ी। बावड़ी हो रही। तो म्हारली देखी जा, थम यो काम करो जो मन्ने कही है। हम तो लड़ घुल के उरे तै लियाए गाड़ी ने खुश तरी डाले। ठीक सै, उसने मैं कह दूंगी। हाँ। और ठीक। देख लियो बाकी। हाँ, ये मेरी बात सुन। कहानी होता। ठीक, कहीं इसका सिर पा होगा। हाँ। हैं? और तै भी किमी कह दी थोड़ी बहुत बहू ने। तो यार कहेगी तो वो किमी उसका नतीजा लिकड़ाओ, मैं आपे संभाल लूंगी। ठीक सै। तो भड़क ना लिया कर। घणी बकवास करे तो सासू होता है, उसकी माँ बराबर है, टेक दिए, किमी शर्म ना करे, शर्म कर दी, कर दी तो बिल में बैठ दी। बिना काम मेरे पे कहीं कोन जा, और किम खोट लिकड़ा बिना काम तो कोनी। मैं बताऊं सूं, ये बिना काम तो रैपटा किस तरह मार दियो जाके ने, के तो बावड़ी होई बिना काम ने कोनी, काम सरे सै यो। कोई मौका पकड़ूंगी, कोई बोलदी बतलांदी पकड़ूंगी। हाँ, ठीक सै तो। बावला ना हो, ठीक सै ने? ठीक सै। ये उसने भी नु कहा कर, फौजी माणस है, आई ढाल की के रखे तो तला दे, उसकी नौकरी ने और जोखम हो गया। सोच समझ के कदम धरया कर, नहीं ढाल का। वो छोरा बेचारा देखी गूंगा है, कदे रोटी टेम पे कोन दी, कदे चाह कोन दी। किसी जलेबी दे दी। फिर? ये भी इसने ज्यादा मैं न्यू कोन कहूं, छोरा बाहर ना रह सै, या उठो सरिये न्यू बेरा इसका बाप बाहर जा रहा है। उस दिन 15 मिनट बाट देखी थी, जी ना रही थी। ये मैंने 2 घंटे उड़े खड़े ने, बेरा कोने क्या मर रहेगी। आप बाट देखे ने, वा तो दिख जाए है, मैं बाट देखूं ना, किम्मे कोनी हुंदा। बेरा कोन्या कड़े रहेगी। आड़े गाम भी चौर भौर देखण लग गया, यो छोरा कुकर खड़्या सै। बेरा कोन्या आवै कोन्या। आवै तो चाली। देखो करा राम राम चाली, ना तो मेहंदी लाग रही पैरां में। उरे जरूरी था के बिटोड़ा में आणा, अर मैं न्यू कही थी पार्क में चाल पड़ांगे। ठीक है, तेरा दिमाग खराब तो नहीं हो लिया? दिमाग खराब तेरा हो रहा है, जो मेरी बात ना माने। एक तो आराम तै बोल, गाम के सुन लेंगे तो। मेरे पे कोनी बोल्या जांदा आराम तै, नहीं तो वे घर के जी ना आए रहे हैं, उरे आऊं तो उरे तू। ये बता, ताती बळदी चा तो नहीं पी के आई है? हाँ, ताती बळदी पी के आई हूँ मैं तो। फिर फूक मार के पी ले, मुंह कोनी बळेगा के तेरा? तन्ने तो 24 घंटे ये मजाक भाए जा, किस आदमी मिल्या फिर आने? जी सासू, सासू है यार। अरे तो फिर न्यू तो देख ले यार, ये छो मारी है कि मैं बात सवा बात तो पूछदा कोनी, ताती बळदी तै तीन पी है। के बात सै बता दे। के बात सै? घर में 24 घंटे लड़ाई रहने लग गई देख। अरे ब्याह करना है तो करना है मन्ने तो, ठीक सै। फिर ब्याह कर लेंगे, मैं तेरे तै न्यू कही ना, डट जाए बरी। क्यों डट जा रे? हे भगवान। के बात हो रही है? मैं न्यू कहूँ 24 घंटे घर में जी ना आए रहे हैं, 24 घंटे लड़ाई माचे हमारे तो घर में, मैं उस घर में कोनी रहना आई बे। मेरी बात सुन, एक हफ्ता और काढ ले, दुख सुख पागे ने। मन्ने तो 2 दिन भी कोनी काढने, एक हफ्ता काढ ली बोल्या, कोनी लिकड़दा, कोनी सांस दम घुटा है मेरा ओड़े उस घर में। अरे तो इतने दिन हो गए, एक हफ्ता और सही, मैं नौकरी लाग जाऊंगा, फिर बाहर कमरा ले लेंगे और ओड़े रह लेंगे दोनों जने। तै तो नौकरी को लागस, एक साल और भी, ठीक सै। हाँ, सांस तू पहला ही मार दे। तो ठीक कहूँ हूँ, 3-4 साल हो गया अड़े धक्के खांदा नै, इब ती लाग गया नौकरी। मैंने न्यू कह दी ना, मैं 2 दिन भी कोनी रहूँ उस घर में, 2 दिन भी। सुन गई? एक और जोर के रुक्का मारूं। रुक्के मारण की कर टाल, मेरी बात सुन, देख तन्ने साची बताऊं, मैंने एक कमरा देख रखा है, वो न्यू कह फिर किराया मैं एडवांस लूंगा। तो किराया दे दूंगी एडवांस, मैं दे दूंगी, थारे पर नहीं है तो, ठीक सै। अरे यह बात बताने खातर तो ना आया था मैं, फिर तै सुने भी मेरी, पहला ही लाग जाए बैंडने। तो और के करूं, मन्ने वो कालिया भूंड जमा भी कोनी सुहांदा, मांड दिया मेरे पल्ले माथे अड़ जड़ दिया। दिमाग खराब ना करया कर। ये तो हाथ लगाओ ने, जद भी सी चमकै सै, जणो तो सुई चबो दी तेरे। क्यों लगावे फिर तू हाथ? इसे लक्षण कर पहले, ठीक सै, मैंने कह दी ना पहले फेर भीतर आ। अच्छा, ना मैं कोनी बोलूं इब की बार। ये मेरी सुन लेगी, मन्ने कही थी 30,000 रुपये देने सै, ठीक है, और वो न्यू बोल्या भाई तेरे तो एक दिन का टाइम सै, 30,000 रुपये तू दे देगा तो भाई कमरा तन्ने दे दूंगा किराया ने, नहीं तो भाई मैं और चढ़ा दूंगा। 30,000 मांगे हैं? हाँ, 3 महीना किराया एडवांस मांगे सै, 10,000 रुपये महीना का लेगा। तो फिर 30,000 मैं दे दूंगी। फिर वाह बात। तो अरे फिर मैं बताऊंगी इब। मन्ने पहले बतावर तो मैं इब्बे ले आंदी। लाडू, मेरी बात सुन, मन्ने तेरे पर शर्म आवे सै मांग देण, पर के करूं, मेरी मजबूरी सै, मैं नौकरी कोनी लाग रहा। किमे शर्म की बात कोनी, तू और मैं इब न्यारे हो गए के? अरे आपां एक सां, ठीक सै, रुपये तेरे लागे चाहे मेरे लागे, एक ही बात सै। न्यारे वाली बात कोनी, फिर के करूं यार, मेरी मजबूरी सै, नहीं मैं तन्ने कहना कोनी चाहूं था। मैं मानू, तेरी सारी बात मानू हूँ, बस मेरा जीना हराम हो रहा है, मन्ने ब्याह करना है, सीधी बात या है, ठीक सै। तन्ने रुपये चाहिए, मैं रुपये अपने आप दे दूंगी। ठीक सै, तो एक बार 30,000 रुपया जुगाड़ कर दे, फिर मैं उसने दे के ना, और फिर आपां रफू चक्कर हो जावां दोनों जने। ठीक सै, 30,000 तो फिर तड़के सवेरे ही ले आऊंगी मैं। हाँ, तड़के। इब तो कोनी लिकड़न पाऊं मैं, साए लड़ाई करके लिकड़ के आई हूँ घर तै बाहर। न्यू कर, तड़के सवेरे ने अपना बैग पैक कर लेइए। तड़के सवेरे? और के? ठीक सै। चाल पड़ां, अगला किराया माथा मारांगे, आपां रहण लग जावांगे। ठीक। और 2 दिन पाछे कोर्ट खुलेगी, तो अपना कागज करवा लेंगे। पहले कागज करवा ले। पहले कही थी मैंने, करी थी बात। बोले भाई, साइन होंगे। साइन मेरे होंदे होंगे। और के? तो फिर मैं कर दूंगी, मैं गेला ही तो चालूंगी। अच्छा, चल लगी देख रहेगी, 2 दिन पाछा होंगे तैयार कागज। अच्छा, तड़का शनिवार, एतवार, 2 दिन ही अड़के के। सोमवार नै होंगे। सोमवार नै होंगे कागज। समझा कर यार तू, मैं तेरे तै प्यार बहुत करूं, फिर मैं के करूं, मैं जाहिर नहीं कर सकता। न्यू तो मन्ने बेरा है, प्यार तो घणा ए करे है। फिर यार मैं भी जमा, मेरा सर दुखण लाग जा, नींद तो मेरी वा जिठानी, नींद माँ सासू, मतलब मेरी सासू माँ है तो ठीक। हाँ। अरे मैं दुखी हो रही हूँ उनके रोले रबदा तै, दिमाग सेंटर में कोनी रह रहा। और फिर न्यू तो मेरा सुसरा लग गया बरड़ाण नै, और नींद वो कलिया भूंड। एक बात कहूँ, तेरा सुसरा के कान है ना पक्के, वो तेरे लिए जिठानी से वाह, बरा है, मन्ने बेरा है, उससे पता जमा ई मेरी आंख रड़कण लागी। तो एक काम कर, तो आज जागरण करना, उसको सूती का ना घेटवा दाब दे। किसी बात करे जा है? ठीक कहूँ। एक भी ढंग का सॉल्यूशन कोनी तेरे धोरै। वा ना अपना बीच में टांग अड़ा दे जद्दे। फिर इब के करूँ टांग अड़ा, उससे तो छुटकारा पाना चाहूँ मैं, ना कोनी बेरा, तू ले चाल मन्ने, चाहे इब्बे चाल। तो यार समझा। फिर रुपये अड़ गए तेरे, मैं रुपये घर ना पड़े, रुपये ले आ दूंगी तो। ठीक सै, तू रुपये ले आ दिए। ठीक सै। ठीक सै, जा, काका आओ। आड़े कोनी आंदा काका, काका आवे, काका आवे, और उस दिन भी न्यू बिना बताए भाज गया। काल भी नीणे ने देख के भाज गया। वो ताऊ कोनी आ गया था। ताऊ आजा, कदे तेरे ताऊ आजा, कदे काके आजा। मैंने कै बार कह राखी, इस गाम की बहू मैं सूं, मन्ने डर लागना चाहिए तेरे तै घणा। चल जा इब। तू नीणे की जा सै, झकोण नीणे चली जा, नीणे तो मैं जाऊंगा। मैं तो गोष्टी उथलूंगी। झकोण वाला। हमने तो घणे दिन का बेरा दियो इस बात का, फिर हम के कर सकां हां? देखो, करां तो आप ही के, जो भी करना है तुम ही करोगे। समझाओ, बुझाओ। मेरे जेठ ने भी बेरा, जिठानी ने भी बेरा, बड्डी बहू ने भी बेरा, सारयां ने बेरा, तो के मोनू ने कोनी बेरा होगा? ये तो घरां ए खड़ा है। बड्डा छोरा देख ले, बाहर नौकरी करा है, बड्डी बहू लायक सै, कोई नहीं कहंदा गाम में। अर छोटा तो छोरा भी घरां ए सै, वा फिर भी नहीं टिक री। मैं बताऊं आपने, जो धणी हो ना, उसने कदे कोनी बेरा लागे। उसते मुंह जबानी बताओगे बेरा लागेगा, नहीं कोनी समझे। वो तो हर आदमी अपनी औरत ने देवी मान्या करे। देवी से उसके दिमाग में आओ, मेरे पास सती सावित्री है। इब मेरे बरगी जाके ना कहवै, न्यू कहेंगे, या और म्हारा लठ बजवाण आगी। सावित्री तो मानती ए कोनी इस बात ने, अक मेरी बहू न्यू है। अच्छे पड़ोसी होने के नाते आपका कहना बने सै, कहोगे तो बात बनेगी। पड़ोसी के कुणबा ए सै, कुण सै दूर हम मारता है, पर वा मानना कोनी मेरी बात ने। भाभी, सही तरीके से समझाओ ना, तो मानेगी। समझाने का तरीका होना चाहिए। जब तक उसने अपना करके बताओगी, तो तेरी मानेगी, क्यों नहीं मानेगी? और जब तुम सोचेगी, भाई ठीक सै भाई, ये आप कर में मेरा तो कोनी मानना। और न्यू जब खड़ी रहे ना, तो अच्छी बात कोनी, सुथरी कोनी लागती। न्यू चालना, बड़े की इज्जत नहीं करना, ये अच्छी बात कोनी। छोरा न्यू कह देगा, एक कप चाह का बना ले, क्यों मैं तो सारी हाण आंदी जांदी रहूं। छोरा ने तो अब आए ना देती, न्यू कही बना के पी ले, मेरे बस की ना है। और मैं जोड़ पर देखूं, प्लॉटां में खड़ी पावा है, म्हारे तो चक्कर लागते रहे कि म्हारी भी म्हैंस बंध है, हम भी गोबर गेर के आवां न्यू। फिर कुण से मुंह तै कहूं छोरे ने जाके, ना हाड़ तोड़ देगा, न्यू कहेगी काकी मेरे हाड़ तोड़वाएगी। मैं बताऊं, जिसका इसका पां लिकड़ जाए ना, वैसे ऐसी मान्या कोनी करे। लेकिन अपन ने करना पड़ेगा, कहनी पड़ेगी। छोर कोई तरीका भी नहीं, डायरेक्ट ना कहो, कोई बात के द्वारा कह दे, छोरा समझ जाए। ताऊ तै कह दियूं मैं, ताई तै तो मैंने कह लिया, बड़ी जिसकी जिठानी ने बेरा है, मतलब पूरे गाम में थू थू हो रही है के उसके खसमड़ा ने बेरा कोन्या छोरा ने, अक ओ माड़ी भी ना दाबता, अक बेरा नी वा दबती है कोन्या उस पर। तो तुम्हें समाधान भी हो इसका, किस तरह हो? बताओ फिर, थाम बताओ, मेरा तो आप खुद दिमाग भी का हो, मैं कोनी कह सकती, के बताऊं, बताओ। कह तो मैं न्यू ना सकती, उनके पूरे कुणबे ने बेरा है। तो मैंने कह दी, कुछ 19-20 हो गया तो मेरा नाम आ जाएगा, न्यू कह के इसने म्हारा घर पड़वा दिया। जब नाम तै डरो हो ना, तो फिर अपना के मानो हो? नाम तो आओगा, नाम तै ना डरो आप। फिर मन्ने अपने छोरयां का भी तो डर लागे है, न्यू कह देंगे, अब तू के जरूरत लाग रही थी बिराने उसमें बड़न की, बालक भी तो छो में आ जाए मन्ने। देखो, इतनी तो सुननी पड़ेगी, किसी का भला करोगे ना तो थोड़ी बहुत तो सुननी पड़ेगी अपने बालका की, लेकिन बालका ने समझा सको, आप उसकी माँ हो। देख राजेश, मैं तो इतना कर सकूं हूँ, मोनू ने कह दूंगी, भाई बहू का ध्यान रखा कर, और तो मैं इससे फालतू के कर सकूं? करना इतना, अपन इशारा देना है, बाकी दूसरा काम सै। वो भी तू कहवे है ज्यां तै ना, मन्ने डर बहुत लाग्या करे इसी इसी बातां तै। मैं तो सारी हाण देखूं, क्यों म्हारा बिटोड़ा और उनका के घणी दूर सै प्लॉट, कट्ठे तो सैं, पर मैं तो न्यू कहा कर ना, देखती आंख्यां माखी खा रही हूँ, कुछ कह ही नहीं सकती। मैं तो न्यू कहूँ। और फिर उसकी सासू ना आगे नहीं आने देती, वो और गाल लाग जे देण, अब म्हारी बहू ने बदनाम करे है। वो समझना कोनी चाहती, यानी कि जान बूझ के ना। हाँ, वो दे रही है बहू ने, कहती है नहीं ना, तो उसने के बेरा कोनी, पूरे गांव में जिकरे चल रहे इनके। या बात सुन तो फिर कोई समाधान कोनी इसका। ये बता, मैं तो तेरे कहे तै कह दूंगी उसने। फिर भी अपने हिसाब तै कोशिश कर ले, अपना देखना छोरा का नहीं। कह दूंगी छोरा तै, कह के देख लिया, माड़ी चाह बना लिया, घणे दिन में आया है। ना, चाह तो मैं छोड़ दी, छेदन लगी थी, गलदा ही हो जाए पिया बात से। मैं भी न्यू कहूं, आज भी बेरा नी कित तै चांद लिकड़या, म्हारे तो घर का रास्ता ही भूल रहे हो थाम। ना, मतलब तो चिंता होगी, न्यू न्यू बात सै भाई, है, अच्छी बात कोनी, ज्यादा समझाना पड़ता आ गया मैं। मैं तो कई बार जाऊं बड़ती लिकड़ती, अर कोन्या आंदी वा, ल्या पानी तो पिए जाइए। हाँ, ले दे। छेड़ा ना लाइए। के खो गया अड़े? यार, किमी ना खोया भाभी। ओ, ठीक सै भाभी? मैं तो ठीक सूं, तू याड़े लाग्या रहिए, अर तेरी बहू जांदी रहेगी, टाटा बाय कर कर तने। के बात होगी? के बात होगी? घर में भी ध्यान दे ले थोड़ा, उस मंजू कानी भी ध्यान दे ले, तने न्यू बेरा वा क्यूकर चल रही, क्यूकर ना चल रही। थाम रहे घर ने ध्यान देने खातर। हम तो सैं, और आदमी का अलग फर्ज होया करे, समझ गया? गाम में रुक्के पाटण लाग रहे हैं। तू मेरे ते दाम बता, के बात होगी आज? जागा कड़े, सुन तो ले बात ने। अब बैठ जा इब, तसल्ली ते सुनिए, कदे धरती लिकड़ जा पाताले ते। बता। देख, मन्ने माँ ते भी कह ली, अर बाबू ने भी कह ली, अर गाम में ते और दो चारां ने भी सुन ली। माँ ते भी बता ली अर बाबू ते भी बता ली। या चाल रही है गलत राह। कौन कहवै था? आंख्यां देखी सै। तू तो ध्यान देवै कोनी, दुनिया ध्यान दे रही है उस पर। तो किसे ने कही भी तो होगी थारे ते, माँ ती भी कही होगी किसे ने, बाबू ती भी कही होगी। कौन कह था के, के मतलब सै? इब किस किस के नाम गिणवाऊं मैं? तन्ने अर माँ ने तो है ना, जब विश्वास होगा म्हारी बातां पे, जब यो गाम रुक्के मारण लाग जाएगा अर या भाज जाएगी। नू किस तरह भाज जाएगी? इबे तो मैं जिंदा सूं। बेरा है तू जिंदा है, पर नाम नाम का है, किमे कोनी तेरे बस की। क्यां तै बस की क्यां तै कोनी, बता। जब तेरे तै तेरी लुगाई ए कोनी डाटी जाण लाग रही, तो तू करेगा के, नू बता दे मने। तो इब कह दूंगा मैं उसने, के बात सै, ये सारे के कहण लाग रहे तन्ने? के कहण लाग रहे हैं? एक बात बता मने। पूरे गांव में रुक्का पाट रहा, अक फलाणे की बहू हमने उड़े देखी, फलाणे की बहू हमने उड़े देखी। तेरे इतना सा भी दिमाग में कदे कोनी आया कि यो गाम नू क्यों कहवै मेरी बहू के बारे में? मेरे बारे में कोई ना कहता। और कोई किसे की कहण की हिम्मत हो तो ले मेरे स्यामी ल्या, नहीं उसके हूड ने तोड़ूं तो। तो मन्ने बेरा ये पाट्या है, तन्ने मेरे ते बताई है? हाँ, असल में घर में ध्यान हो तो बेरा लागेगा ना। तेरा ध्यान तो इसमें और इनमें ही सै। ना भाभी, ये काम कदे ना करे मन्ने। देख, मैं तन्ने इब भी कहूँ हूँ देवर, इसी बात सै, उसने समझा ले आराम तै, ठीक सै? घर की डूंडी पिट जाएगी। अर या बाबू ने थोड़ी सी इज्जत कमा राखी है ना, या माटी में रुलती हाणा वार ना लागेगी। अर फेर वाए बात हो जाएगी, सांप लिकड़ जाएगा अर लाठी पीटे जाइयो। आप इसा काम करां ए ना कोनी, सांप लिकड़ जाए अर लाठी पिटां आप ही। उस तै पहले ही समझा लेंगे आप ही। हाँ तो समझा ले, मैं वाए कहूँ हूँ। अर मन्ने माँ के आगे भी जिक्र करया था, माँ भी बोली, तू समझा दिए उसने। देख, मैं उस तै कहूँ हूँ ना मंजू तै, तो वा मेरी बात ने सुणती सै कोनी, उल्टी मन्ने बोले है, उल्टे जवाब देवे है। तो मका उसके तो मुंह के लागूं मैं। अर तू देवर सै, मेरे आगे ओड़ जोड़ होया सै, ठीक सै, जब कहूँ हूँ तन्ने, थोड़ी उन्ने काबू में कर ले। उसे ने काबू में करूंगा ले मैं। हाँ। काबू में तेरे तै के होगा, वा ए तन्ने काबू में कर रही सै। बताऊं तो नू सूं, अक ले इसने किमे दिमाग चलावेगा यो, किमे सोचेगा उसके बारे में। चल पड़या फांडा फांडा मार के पायां ने। देख, सारा वो कर दिया, देख, यो नट सै ना, यो भी हो रहा है। अरे, एक काम कर, उठ, तेरी दादी पाओगी। समझ गया? और मेरी बात सुणे, नू ना भाज जाए। ले, चीज खागा के? तो मानना कोई नहीं। वो ले, खा लिए चीज, हैं? राम राम। राम राम। ठीक सै। के समझा पोता ने? के समझा? एक भगवान ने दिया, इसका गूंगा है यो, तन्ने बेरा ए है। कोई बात समझाणा पड़े है। चाबी ले आइए। नू तो समझ जाएगी सारी बात। सारी समझ है नू तो। जा तो लिया। हाँ। अर लिया के तो, घर ने तो तन्ने जाणा पड़ेगा। के बात भाई? मैं तो ये देख कै दिन में घर ने आया था, अर इस बात का बेरा है घर ने के बात हो रही है? भाई, बेरा भी सर कोई नहीं बेरा। तो जो आज बात चल रही है, तन्ने उसका ही बेरा है के? आज बात चल रही है? आज के बात हुई सी? ताऊ, कसूता काम सै थारा तो। तो दाऊ बता दे न, के बात सै आज? मैं नू कहण लाग रहा हूँ, मतलब हो जाया करे थोड़ी बहुत। ठीक सै, मानू हो, मोनू काम ना करता, पर उस बहू ने तो समझा सको था मैं। हाँ भाई, के कहिए कोनी है, हैं? अर तन्ने बेरा है, पहले तो एक आधा ने बेरा थी, सारा गाम में हो रही है। तो होएगी, ये बात के लुकण की होया करे। अर इस तरह बात तो घणी उड़्या करे। तो वो ही तो, अर फेर भी था, मतलब, अगर वो आज छोरा के गैली राजी सै, तो उसके गैली ही भेज दियो। भाई, हमने शर्म आवे इस बात में, हैं? फलाने की मतलब, इस बात में शर्म आवे, जिस तरह थाम उसने ओड़ा भेज दोगे, हैं? इस बात में शर्म कोनी आवे? तो के करां तो ये भाई, हैं? मुसाफर ताला करया था उसका, मैं समझाई, मान जा तो ठीक सै, ठीक मान लिया तेरी बात भाई, बालक पर कोई गलती हो जा। इसमें के गलती कर राखी है? बस कमांदा तो कोनी, अर इसा थोड़ा बहुत करता भी होगा वो। थारे गैली खेत में जावै है। कित खेत में जावै है? के करे हो? सब दिन में डक डक हांडी जा है। फिर नू, मतलब, फिर बहू होगी तो फिर इसका मतलब फिर बाहर मुंह मारेगी बात। तो इब के करां, तो इब कौन सा कुएं पड़ां? कोई बात नहीं ताऊ, मैं तो नू कहूँ हूँ, अगर जब मान ले थारे तै नहीं समझती ना, तो देख ये काम तो थमने करने पड़ेंगे, घर ने नहीं बताने पड़ेंगे उनके, हैं? जब थारी इज्जत उछल जाए पूरा गांव में, भाई, फिर बताओगे? इस बात का मन्ने बेरा है, उठै बतानी जरूरी है। फिर हम नू जाणां क्यों जिक्रा करे रिश्तेदारां में, उरे की उरे सुलझ जा तो ठीक सै। बाहर हम दोनों भाई रहां, बहू म्हारे भी आ रही है, हैं? बालक म्हारे भी है। भाई, सारी एक सी कोनी होंदी, बढ़िया संस्कारां की होगी, जो बढ़िया खानदान की होगी ना। ना, ये तो बात गलत सै। तो देख, मेरा के है, अगर जे इस तरह की बात चल रही है ना, के उसका भाई ने, ठीक है, अर के उसके माँ बाप ने, जीवैं तो सारे सैं। जीवैं हैं, कौन कोनी जिंदा, सारे जीवैं। एक बार बुलाए थे, न्यू बोले आवांगे कोनी टाइम सा, के करां, दो बार तो फोन करे उनने, इतनी बात रही, उन ताईं बताई कोनी हमने या बात सै। तो फिर वाए बात सै, इस तरह की बात थम नहीं बताओ, थम वो के कह रहे, कुलड़ी में गुड़ तो थम फोड़ो सो। मखा ले उरे सुलझ जा, फिर या बात सुलझण आली कोई नहीं। ये बात इस तरह की होया करे। तड़कै नै ऊंच नीच हो जाए किमी, तो नू कदे हमने कोनी बताई, बात तेरी भी स्याणी है। फिर मान ले छोरे ने बताई दी होगी, अर के बेरा बताई भी राखी हो भाई, मेरे ताईं कोनी बताई हो। अर आज भी थारे तै नू लगा ले बहू, अड्डा कानी जा थी। भाई, अड्डे के तो रोज चक्कर कटे उसके, आज के नई जा है। तो नू थोड़ी ना है, उरे की बहू सै, छोरी थोड़ी ना है। आजकल तो ये, मतलब, मुंह भी ना ढकती। मुंह शर्म तार राखी सै, सारा उलाहने उठूं हूँ, के करूँ फेर, कौन सा कुएं पड़ूं? हैं? तेरी ताई नू कह दी, छोरे नै कह दी, किम किम कर बैठेगा। के कर बैठेगा? ना, ये तो कोई बात कोनी होंदी। के तू उसने बहू ने मार देगा, नहीं आप मर लेगा, सारी सोचां हां। हैं? और उस वा कई बार समझा दी, इस बड़नी बहू ने भी समझा दी, हैं? तेरी ताई ने भी समझा दी। और मैं तो ये पिछली बार आया था ना, मैं तो नू कहूँ था मेरी माँ तै, ले मैं बालकां ने गैल ले जाऊँ। मेरी माँ ने शायद इससे यो भी सही हो गया, उरे कम तै कम मेरा माँ बाप की तो दाब रहा है। सारी शर्म रहा है माँ बाप। ठीक सै, जब भी मेरी माँ ने सही हो गया कि मेरे गैल ना भेजी वा, नू बोली भाई मैं तो भेजूँ कोनी मेरे बालकां ने। तो ठीक सै, मैं तो दाब देऊँ था, मखा भेजनी पड़ेगी, नू बोली ना। भाई, घर का काम भी हो जाए। तन्नू बताई भाभी के करां, मैं तो नू ना पड़ूं, उसको नू ना पड़ूं दे रहा, मैं तो बीच बचाला है क्या? तो क्या करे ना, बैरी मरा मरेगा। ठीक सै, यो बैरी तो थमने मारना पड़ेगा। के थम उनका छोरा घर ना जाओ, थमने के बेरा कोनी, वो तो गांव का तो बड़ा सै। अरे तन्नू बेरा, बेशरम हो छोरा, हैं, के बेरा के कंधा के कह देगा। हमने मन तसल्ली करी थी, अक यो छोरा किसका है भाई, जी बेरा पटिया उसका। अरे तन बेरा है, जगह जगह रोले करता है, जाओ, हैं। रोले राले तो है, डर जा तो ठीक सै। ठीक सै, फिर कोई बात ना, मतलब नू थोड़ी ना है। फिर नू उसके बाप ताई मन्ने कही थी, इशारा करया था, वो भाई थोड़ा समझाए ले। नू कोई ना मान्या करता वो। ठीक सै। तो इब लठ तो म्हारे पे कोनी बजाए जा भाई, कितना बेहोश सै कोई, तने बेरा एक तो बाहर रहे हैं। तो उनके गैल क्या ना लठ बजाने हैं? मैं क्यों उनके गैल लठ बजाने की कहूँ हूँ? तो वाह बात सै, अगर नू ना माने तो रिपोर्ट दिया हो। हैं? चलो, मैंने की मैं तो, चलो तेरी मतलब थारी बहू का पीछा छूट जाए, क्यूकर न क्यूकर। मेरी बात सुन, चलो तेरी बात। नू तो नू लगा ले, एक हाथ तै ताली बाजे भी ना करे, दोनों कमी तो दोनों साइड तै है। दोनों हाथ है कमी यार, घणी। अरे एक चीज और बताऊं, थारे पर रुपये ले लेकर ना वो छोरा ते देवे है, इस बात का ही बेरा है कोनी। वो छोरा जमा तली में बिठाई दिया म्हारे, हैं? कि मैं तो सही सा कमांदा वो मान ले पहला लाग रहा था यो गुड़गांव आराम तै बढ़िया नौकरी करया कर। बुला लिया उरे। तो फिर वो बात है ना। अरे उसने भी कोन टिकण देंदी। अर कमी भी इसे की। सारी कमी। हैं? कमी इसे की। तन बेरा कमी आला। हाँ, ये भी इस पे ना तो यो खेत का काम बने। मान ले जब यो थोड़ा बहुत, थोड़ा मोटा काम करे भी है खेत का, लेकिन इसका बस की बात कोनी, क्यों कदे इसने पहला भी ना करे। कोनी कड़ा करया इसने। थारा फिर भी वो बढ़ना तो सोनू कर लिया करता काम। अर वो तो सारी सोचे है, अर उसने बेरा पिट गया तो बस। अर वो बहू भी ठीक सै। बहू नु कहा करे, सारा सरा ही जागी। अर इन बातां ने छोड़ता हूँ, मैं तो नु कहूँ, मान ले वा इब उसकी बहू मोनू की बैग सा भी ले रही थी, आपके घर भेज देगी था आपने? बैग ना, याद कोनी। तो बैग भी ले रही थी वा तो। इसी बात कोनी आई भाई, मैं घर न जाऊंगी। अरे घर में कोई जिक्र है इस बात का तो? बैग सा ले रही थी, मान ले बाजार में जाओ और किते जाओ तो फिर तुम दाऊं देखी हुआ है। अच्छी बात करे है। मान ले पल्ला कर रही हो तो ना भी बिछाना में और मुंह गाड़े कहने तो लाग रहा मैं। पल्ला तो कोनी करे वा, इतना तुमने बेरा है। हाँ, तो वाए तो कहूँ मैं। अरे देखूंगा भाई। देख आके फिर बता, देखे ले एक बार जाकर ना। कदे और डाल पाठ आएगी हो, मन्ने तो मैं तो पूछ, मैं तो नोए कहूंगा, बैग सा ले रही थी, हैं, और साइड साइड भाज रही थी। ठीक सै भाई, मैं जाऊंगा। ठीक सै, मैं खाली बता दियो ना, ठीक करया तने। ठीक सै तो इसे बहू ने तो हाथ लगा दिए भाई। अंधेरा होंदा आवै सै, बेरा कोनी कड़ै रहेगी। अच्छा, बेरा कोनी, एक काम कह दो। के हो गया? न्यू मुंह क्यां तै लटकाए बैठे हो? बस न्यू ए तेरी बाटां में। मेरी बाटां में? और? बेरा कोनी घर तै लिकड़ना किसी आन बात सै? सारा नै बुला चुपड़ा के, सारा काम करके, काम लगा के उन्नै फिर घर तै लिकड़ के आई हूँ मैं। हाँ, उन्नै काम लगा के और चाहे बाट देखे जाओ बेशक ते। अब तो मेरी जान बुरा ना मान्या कर। बुरा भी नहीं मानना। 2 घंटे होने बैठे नै, मंदिर में आरती होण लाग गी। तू पागल, इस चीज नै तो शुभ मानो। देख, मंदिर की घंटी भी सही टाइम पर बाजी है। हाँ, ये घंटी मेरे खातर बाजी, तेरे खातर शुभ कोई नहीं है, मेरा खातर है। की कहो? कि मैंने कह दी, की बड़बड़ाण लाग रहे हो? हाँ, 1 लाख ले आई रुपये भी। 1 लाख? और के? ले बैग तुरंत। कल बाबू ले आया था, और वे भी घाल ले, मैं देखी थी माँ धरती। तो बैग पकड़ा दे एक बारी। तो बैग तो गेल नै ले जाणा है, पहले बोले बैग पकड़ा दे। अरे मेरी सुणाएगी तू बात? हाँ, सुणा। इसमें 1 लाख रुपये है। हाँ। ये तू एक काम कर। चल हाँ। ट्रेन पकड़नी, ट्रेन पर जाणा होगा, बस में चलोगे? पहले मेरी सुण लिया कर पूरी। सुणा दो तो, थारी सुणन खातर आई हूँ। देख। मन्नै तो न्यू डर लाग्गै, कदे कोई किसे नै देख ना लियो घर तै लिकड़ती मैं इतनी रात नै। फिर देख ली तो क्या हो गया? रुपये मन्नै मिल गए। इब एक काम कर, तेरा राह लाग ले। हैं? ऐ कोनी। मतलब? मतलब यो है, मन्नै तेरे तै ब्याह कोनी करणा। ये मजाक ना करया करो चालण के टाइम पे, बड़ी गंदी आदत है आपकी है मजाक की। चल इब खड़ा हो ले। एक बात बताऊं मैं? ट्रेन का टाइम कोनी होंदा के, के टाइम हो गया? मेरी सुण ले पहला। हाँ। मैं भी ना मजाक का मूड में कोन्या, जो बात कहूँ ना, साची कहूँ। एक तो यार तू बकवास ना करे, पहले ही घणे लेट हो रहे हाँ। लेट तो नहीं, लेट मैं हो रहा हूँ। क्यों? थोड़े रुपये लेट हाथ में आए मेरे। तो फिर के बात होगी, बाकी अपने ही रुपये तो रुपये कित जांगे? अपने कोनी रुपये, रुपये सिर्फ मेरे सैं। किसी बहकी बहकी बात करण लाग रहे हो आज? मैं ना, मैं न्यू कहूँ देख यार, पहले दिमाग खराब हो रहा है, एक तो मैं घर तै लिकड़ के आ रही हूँ, बेरा कोनी घर के टोंदे हांडेंगे, और ऊपर तै आप इसी इसी बात करण लाग रहे हो। मैं ठीक करूँ बात। के बात ठीक करो हो? अरे एक बात बताऊँ, 17 हांडैं मेरे आगे पाछे, फिर मैं किसे नै दाणा ना गेरदा। अमित, बस यार, बहुत होगी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, चाल। मैं ना मजाक ना करेगा, ताम तो बैठ। तो आप भी बैठ जाओ। आड़े बैठी रहिए। तो मन्नै छोड़ के कित जाओ हो? मन्नै छोड़ के कित जाओ हो? मैं घर तै बेरा झोला झंडे मेरे सारा सामान बांध के ल्या रही हूँ, 1 लाख रुपये, जितने भी घर में रुपये थे ना, सारे हूँ बाहर ले आई, और मेरी टूम भी है इसमें। हाँ, तो फिर बढ़िया है, मेरे खातर फायदा हो गया, टूम भी ले आई तो। तो फिर यार किसी बात करण लाग रहा है तू? देख, इतनी रात नै मन्नै उरै छोड़ के जागा के? मेरा तो यो अमित देख, बावली बावली बात ना करे। मेरी सुण बात, मेरा यो एक काम है, न्यू न्यू ना देखे, कोई गाम आला ना देखे, और जे देख लेगा ना तो तन्ने बुरा भला कहेगा, मन्ने कोई किमे ना कहवै। तू गाम आले की छोड़ दे, मैं तेरे ते प्यार करूँ, तै मेरे ते प्यार करे है, बस बात खत्म। मेरी बात सुण, बतेरे ढूंढ रहे हो लिए और बतेरा प्यार हो लिया, मन्ने तेरे ते प्यार ना था, मन्ने सिर्फ प्यार उन ते था। तू मेरे खातर है करारे करारे लोट लिया करती। किसी बात करण लाग रहा है तू? मैं? तू भूल गया के इस बात नै, जो वादे करे थे अपन, जो कसमें खाई थी? अरे इसे वादे दिन में 70 करूं सूं मैं। बावली, तेरे बरगी घणी हांडै सै। ये तो जैसे बताई थी ना। अमित, किसी बात कर। अमित, मैं तेरे पैरां में पड़ूं, मन्ने छोड़ के ना जा। मेरे पैरां में सुरग कोनी, अरे मेरे पैरां में गंगा कोनी बहती। ठीक सै। अमित, मैं इब घर नै के मुंह लेके जाऊंगी? तन्ने तो मैं कित्ते की कोन छोड़ी। सुण, ऊपर मुंह कर, मन्ने तेरे तै ना कोई मतलब कोन्या। अमित, अमित ना, ना छोड़ के जाओ यार। मैं घर नै किस तरह जाऊंगी, उस घर में किस तरह बड़ूंगी मैं वापसी? अमित। जब कह्या करती ना माँ, अक समझा ले, जब तो तू भी किसे की ना मानै थी, इब देख ले, कर दिया होगा ना काम। बेटी, मन्ने के न्यू बेरा था, घर में सब के खाण मांग में मिला था। नो भाई साहब। ना, इब खुल गई इसकी आँख। बहू ठीक कह सै ना, मैं उस टाइम चेत लियो, हालत किराया कहानी कोन बना। ना, ये बहू नै अर मन्ने है ना बहुत समझाई, तेरे दिमाग में कोनी आई, इब आगी होगी समझ में। इब भी समझाए का के फायदा बाबू, जा ली आगली तो करगी बारह बाट घर के। बारह बाट। मन्ने के न्यू बेरा था, ते गुल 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 करया करती। तो माँ दाऊ सीधी तै भी को बताई नहीं, बोले, "आओ, उड़े पटोड़िया में गुल खिलावे से, फलाण करे से। तो माँ तेरे तै नू भी कही थी अक वो परले पासे का अमित से, उसकी गेला खड़ी रहवे है, देवर से, बतलाण दे, के बात होगी, देवर भाभी तो बतलाया ए करे। ये बात कहवे थी ना उस दिन तो। सिर पै आ कर दी, इब ठीक हो गया। ये मन्ने खा लियो इब, अर गेर के ने, अर मेरा दे दो वो टोड़ा सा। हाँ। माँ, तू इब भी अपनी बात ने ऊपर राखण लाग रही है। हम कह रहे हैं क्यूकर, तू गाण लाग रही है क्यूकर। अर माँ, तू इब भी खबरदार से जी भीतर पां टेक दिया तो फिर पां काट दूंगा। ना माँ छोड़, ये कहना ही नहीं, जा भाग जा। अरे ना मारे तो डूब की, सत्यानाश। माँ, इसने अपनी बेइज्जती कर दी घर की। घर की के, सारे गुआंढ की कर दी, तो गाम की कर दी। हाय, के सोची थी तने? के कोनी मिला तने, खाण ने कोनी मिला, नहाण ने कोनी मिला। बेहूदी नाक कटवा दी तने, किते बोलण जोगे कोनी छोड़ दे। हाय, और तेरी खातर सत्यानाश। माँ! सुननी पड़े से। गाड़ दे काला मारी ने। ले जाओ रे, इब के मुंह लेके आई तू म्हारे घर ने, हैं? ना, कोई माफी मुफी नहीं। छोरा! मनु। ना बाबू, ना बोले बीच में। रुक जा। हैं? हाँ बेटा, या तो होगी निरभाग है, ये भी समझ जा। माँ, दाऊ समझा दी थी, तो हमने भी कह दी थी। हाय, तेरी आँख मिलाण तै जी करे सी बे। माँ, मेरे पे गलती हो गई, मैंने तू पाछा ना। ये गलती हो सके, गलती हो जा रे, कोई भांडा फूट जा, कोई कसर टूट जा, तने तो इज्जत तार दी इस पगड़ी रेत में रुला के। और के कैसे? मेरी गलती होगी, इसने गलती मानना के? माँ, मैंने उसको प्यार करा था, वो मैंने धोखा दे गया। आए, प्यार किसा को से? ए, यो देख तू, के कमी मेरे बेटे में? निरभाग। अरे बाल ने बहुत प्यार पाए, उड़ो गोष्ठिया में। मेरा जीवन इसी आशा में घट्टी घोट दूं, फिर मेरे बेटे ब्याह यारी। मन्ने कोनी मेरा, फिर तम फिर कहोगे बना। माँ, इसका काटो बाहर नवरत है। चल, पूरे बेटी रो है ना। छोरा, रुक जा एक बार। ना। मन्ने माफ कर दो, बाप। दे बाप है। ना, एक बात बता मंजू, जब मैं कहा करती, ये संभल जा, ये संभल जा, कि मैं कोनी, हैं? तन्ने उस तो बड़ा दिल लाग गया, और जब यो तेरे घर क्यां ने दे रख्या, इसका तेरे में कोई वो नहीं था कि तन्ने यो पसंद कोनी था, पहला बता देती, मुंह माथा फूक देती कि म्हारा पसंद कोनी, म्हारा तलाक करवा दे। जीजी, मैं रास्ता भटक गई थी, मन्ने माफ कर दो इब। इब रास्ता मैं भटक रहा हूँ, तेरी इस घर में कोई जगह कोनी। चल, तू लिकड़ उरे तै। मन्ने आखिरी मौका ना, ये मगरमच्छ साले यार, शोर किसी थी दिखाइए। तेरा तो दुख नू से ना, वो तो छोड़ के चला गया ना। चल। कोई गलती नहीं। के करे? हैं? बता, इज्जत का चलो माँ, थम भी चलो। चलो बाबू, आजा भाभी, भीतर नहा लियो अपना।